सैंड करी ओड़ो। ओह् आपे श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की, जयकारा मां शेरांवाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। ओम। हरि ओम। हरि ओम नारायण, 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 नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजा मूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। वंशी विभूषित करनाभ नीर धवला। पीताम्बराधरुण विफुलाधरोष्ठता। पूर्णांग सुंदर मुखा द्राविन्द नेत्रा कृष्णा परम तत्व किमपि हम ना जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरु देवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। आवे कान्हा नी मैं थक गई आं सीना पा। आवे मोहिना नी मैं थक गई आं सीना पा। आवे कान्हा नी मैं थक गई आं सीना पा। सिया पार। आवे मोहि नाल, थक गइयो सिया पार। मैनूं तेरे मिलण दा चाऽ, तेरे मिलण दा चाऽ। आवे कान्हा, थक गइयो सिया पार। आवे कान्हा, थक गइयो सिया पार। जे पापन दे मत्थे लगना, सपने विच तूं आ जा। जे पापन दे मत्थे लगना, सपने विच तूं आ जा। जे पापन दे मत्थे लगना, सपने विच तूं आ जा। जे पापन दे मत्थे लगना, सपने विच तूं आ जा। ओए हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई, रोणा ही सिखला जा। हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई, रोणा ही सिखला जा। ओए आवे कान्हा, थक गइयो सिया पार। आवे मोहि नाल, थक गइयो सिया पार। मैनूं तेरे मिलण दा चाऽ, तेरे मिलण दा चाऽ। तेरे मिलण दा चाऽ, तेरे मिलण दा चाऽ। आवे कान्हा, थक गइयो सिया पार। आवे मोहि नाल, थक गइयो सिया पार। ओम नारायण। ओम। 88,000 ऋषि मुनियों के बीच गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। अगर मनुख जन्म प्राप्त करियै भगवान गी नहीं पाया ते जिंदगी च कुछ भी नहीं पाया। मनुख जन्म प्राप्त करियै अगर मालक दा भजन नहीं कीता ते दुनिया च कुछ भी नहीं कीता। और भगवान गी पाने दे नौ रस्ते न, जेह्ड़े श्रीमद् भागवत महापुराण दे विच दस्से। भगवान आखदे कि मिगी पाने वास्ते मैं नौ रस्ते बनाए। उ'नें नवें च कोई इक भी रस्ता फड़ी लै ते ओह् मेरी प्राप्ति करी लै। साढ़ा भागवत विच भी दस्से दा, रामायण विच भी उ'ऐ नौ गै रस्ते दस्से। ओह् केह्ड़ा केह्ड़ा रस्ता ऐ? इक समें प्रहलाद ने अपने गुरु नारद गी पुच्छेआ कि हे गुरुदेव, कोई सरल जेहा तरीका दस्सो भगवान दी प्राप्ति दा, कोई सौखा जेहा तरीका, क्योंकि मैं जाति दा राक्षस आं। भगवान गी पाने लेई कोई सरल जेहा तरीका होवे, ओह् सनाओ। तो देव ऋषि नारद कहते, भगवान गी पाने वास्ते एह् नौ रस्ते। भागवत आखदा कि श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पाद सेवनम्। अर्चनं वन्दनं दास्य सख्यातं नवेदनम्। तो देव ऋषि नारद आखा दे, पैह्ला रस्ता भगवान गी मिलने दा श्रवण, मेरी कथा सुननी, राम कृष्ण हरि दी कथा सुननी, पैह्ला रस्ता। फिर दूसरा रस्ता, मेरी कथा सुनियै प्रेम कन्नै मेरा कीर्तन करना। दिक्खो, राजा परीक्षित चक्रवर्ती सम्राट राजा हा। पंज पांडवें दा पोतरा, हस्तिनापुर दा राज करदे हे राजा युधिष्ठिर, धर्मराज युधिष्ठिर। धर्मराज दे युधिष्ठिर दे राज विच कोई दुखी नहीं है, कोई परेशान नहीं। जिस राजे दे राज विच प्रजा दुखी होवे, वो राजा नरक ही है। इक दिन धर्मराज युधिष्ठिर ने अपने चारे भ्राएं गी आखेआ, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, चौनें दिशें पर जाओ, मेरे राज विच कोई दुखी ते नहीं है, कोई रोआ दा ते नहीं है। चारे भ्रा चौनें दिशें पर गे। भीमसेन जेह्ड़ा ओह् पूर्व दिशा आह्ले पासै गेआ। उ'न्नै केह् दिक्खेआ? दिक्खेआ कि पंज कुंभ न, घड़े, इक बड्डा घड़ा ते चार निक्के घड़े, कुंभ। चार निक्के कुंभ खाली न ते बड्डा कुंभ जेह्ड़ा ओह् पानी कन्नै भरोचे। ते बड्डा घड़ा निक्के गी भरा दा ते खाली होई गेआ, पर चार निक्के घड़े बड्डे गी भरा दा। भीमसेन जिसलै बापस आया, धर्मराज युधिष्ठिर ने पुच्छेआ, "भीमसेन, तू केह् दिक्खी आया पूर्व पासै?" आखदा, "भैया, में इक अचंभे आह्ली चीज दिक्खी। इक बड्डा कुंभ पानी कन्नै भरोचे दा ते चार निक्के कुंभ खाली न। बड्डा कुंभ निक्के गी भरा दा ते खाली होई गेआ, पर जेह्ड़े निक्के चार कुंभ, ओह् बड्डे गी निं भरा दे। एह्दा केह् मतलब ऐ भैया?" ते धर्मराज युधिष्ठिर जेह्ड़े, ओह् धर्मराज दे अवतार न। थोड़ी बात बड़ी गल्ल। ओह् धर्मराज दे अवतार न। धर्मराज युधिष्ठिर आखन लगे, "घोर कलयुग आई, जल्दी जल्दी एह् राजपाट छोड़ो ते मालक दा भजन करो, क्योंकि घोर कलयुग लगी पेई ऐ। इस कलयुग ने हर इक बंदे दी लाइफ जेह्ड़ी ऐ अस्त व्यस्त करी ओड़ी ऐ।" एह्दा मतलब एह् ऐ कि कलयुग विच इक पिता होना, इक माता पिता होना, उसदे चार पुत्तर होने, चार बच्चे होने। इक पिता ने मेहनत करियै, मजदूरी करियै चौं बच्चें गी पालना, उ'नेंगी पढ़ाना, उं'दियां नौकरियां लुआनियां, पर चौं बच्चें कोलू इक बुड्ढे माता पिता निं पलने कलयुग दे विच। इसदा एह् मतलब ऐ कि बड्डा कुंभ निक्के गी भरा दा, निक्के कुंभ बड्डे गी निं भरा दे। इक पिता ने मेहनत मजदूरी करियै दिन रात चार बच्चे पालने, पढ़ाने, नौकरियां लुआनियां, पर चौं बच्चें उप्पर इक माता पिता बोझ बनी जाने कलयुग दे विच, उल्ट होई जाना। बुढ़ापे बी पुत्तर माता पिता दा स्हारा होंदा हा, लाठी होंदी ही, पर कलयुग विच बुड्ढे माता पिता गी बी बच्चें दे बारे च सोची सोचियै भजन करने दा मौका नहीं लगदा। चार बच्चे होने, उं'दे कोल इक पिता नहीं पलना। एह् घोर कलयुग दी नशानी ऐ। माता पिता बोझ बनी जाने बच्चें उप्पर। धर्मराज युधिष्ठिर आखा दे, एह् घोर कलयुग दी नशानी ऐ। इन्ने धड़ी अर्जुन आई। अर्जुन गी पुच्छेआ धर्मराज युधिष्ठिर ने, "तू पश्चिम पासै गेदा हा, केह् दिक्खी आया?" अर्जुन ने आखेआ, "भैया, में बी इक अचंभा दिक्खेआ।" केह् दिक्खी आया कि इक पक्षी, उसदे परें उप्पर वेदें दे मंत्र लखोए दे और मूंहां विच मास दा टुकड़ा, मूंहां विच मास दा टुकड़ा जिसलै उड़दा, पर ल्हांदा ते वेदें दी, मंत्रें दी आवाज औंदी। भैया, मंत्र ते बड़े शुद्ध होंदे, मंत्रें कन्नै ते देवी देवता बस च होई जंदे। मंत्रें च इन्नी शक्ति ऐ, पर मूंहां विच मास, उस पक्षी दे पर उप्पर जेह्ड़े ओह् मंत्र, एह् मंत्रें कन्नै मास दा मेल ते नहीं ऐ। एह् उल्ट होई गेआ भैया। उन्नै आखेआ, "एह्दा नशानी ऐ, घोर कलयुग आने आह्ला ऐ।" एह्दा मतलब ऐ कलयुग विच उल्ट होई जाना। कलयुग विच हर बंदा अपनी जीविका लेई सोचग, अपने कल्याण लेई कोई नहीं सोचग। जे ब्राह्मण वेद पढ़ग ते उन्नै इन्ने हारे गै मंत्र पढ़ने न जिन्ने कन्नै ओह्दा गुजारा होना। एह् नहीं कि मैं अपना बी कल्याण करां ते समाज दा बी कल्याण करां। ओह्दी इन्नी हारी सोच होई जानी कि मिगी ओह् चार मंत्र आने चाहिदे न जेह्दे कन्नै मेरा गुजारा होंदा र'वै, मेरा पेट पलदा र'वै। लेकिन ब्राह्मण ते गुरु ऐ, जन्म कोल गुरु ऐ। उसदा मतलब ऐ कि जिस मुख कन्नै ब्राह्मण मंत्र बोलने कलयुग च, उस मंत्र कन्नै उ'नें मास खाना, उस मंत्र कन्नै उ'नें तमाकू खाना, उस मंत्र कन्नै उ'नें सिगरट पीने, धूम्रपान, मंत्रें दा असर घटी जाना। उं'दे मंत्रें कन्नै देवता नहीं औने। इसदा एह् मतलब ऐ, मूंहा बिच मास, परे उप्पर वेदें दे मंत्र। मंत्र उसलै कम्म करदा जिसलै मंत्र निष्काम भावना कन्नै बोलेआ जाए, निस्वार्थ होइयै, समाज दे कल्याण लेई, लोक दे कल्याण लेई, अपने कल्याण लेई जेह्ड़ा मंत्र बोलेआ जाए, ओह् मंत्र तुरंत असर करदा। मंत्र च कोई कमी नहीं, कमी साढ़े च। तीसरा आई गेआ नकुल। धर्मराज युधिष्ठिर ने पुच्छेआ, "तू केह् दिक्खी आया?" उन्नै आखेआ, "भैया, में केह् दिक्खेआ कि बच्छी ने गौ चुंगनी ही, लेकिन गौ बच्छी चुंगा दी। इक गौ ने बरसूत दित्ता, बच्छी दित्ती ऐ, बच्चा दित्ता, उल्टा बच्छी ने गौ चुंगनी ही, पर गौ बच्छी गी चुंगा दी। भैया जी, उल्ट दिक्खेआ में, एह्दा केह् मतलब?" उन्नै आखेआ, "घोर कलयुग दियां नशानियां न। घोर कलयुग आवा दा, कलयुग च उल्ट होई जाना।" पुत्तरें माता पिता गी हैनी बुलाना, फिर बजुर्गें माता पिता ने धियें दे घर जाइयै वास करना। बजुर्ग माता पिता गी धियें सांभना, पुत्तर ने सिर्फ जायदाद सांभनी, अपने माता पिता गी नहीं सांभना। उल्ट होई जाना सब कुछ। ऐसे मजबूर कलयुग च माता पिता होई जाने कि उ'नें मजबूरी हालत च धियें दे घर जाइयै ते बुढ़ापा कट्टने पौना कलयुग दे। एह् घोर कलयुग दी नशानी। चौथा आया, उसी पुच्छेआ कि तू केह् दिक्खेआ? उन्नै आखेआ, "में केह् दिक्खेआ कि खपला दी त्रेह्ड़ उप्पर इक बड़ा बड्डा प्हाड़ टिके दा। ख'ल्ल निक्की जेही खपला दी त्रेह्ड़ ऐ, उप्पर बड़ा बड्डा प्हाड़ खड़ोते दा। एह्दा केह् मतलब ऐ?" उन्नै आखेआ, "एह्दा मतलब ऐ कलयुग दे बिच 10 रपेऽ लोकें मंदर चाढ़ने ते 100 डिमांडां भगवान अग्गें रक्खनियां। 10 रपेऽ मंदर अग्गें चाढ़ियै 100 चीजां मंगनियां। भगवान ने कलयुगी लोकें दे मन ऐसे करी ओड़ने कि उ'नें मंदर गै निं औन देना।" केईं लोक आखदे ना, "मेरा मंदर जाने गी मन नहीं करदा।" पापिया, तेरा मन मंदर जाने गी नहीं करदा, तुगी भगवान ने बाहर कड्ढी ओड़े दा, क्योंकि तू पापी है। मंदर ओह् जाई सकदा, भगवान दे घर ओह् जाई सकदा जेह्दे उप्पर भगवान दी कृपा हो। जे मेरा मन मंदर जाने नेईं करा दा ते मैं अपने च कमी दिक्खां कि मैं पापी आं, तां नहीं मेरा मंदर जाने दिल करा दा। मंदर ते भगवान दा ऐ। कलयुग विच मंदरें गी ताले लग्गी जाने, मधुशालें पर रश होई जाना, भीड़ लग्गी जानी। कथा विच गिने चुने लोक रेही जाने, जित्थे तमाशा हो उत्थे भीड़ लग्गी जानी कलयुग दे विच। जित्थे शराब दी दुकान होवे, उत्थे लैनां लग्गी दियां होंदियां ते मंदरें दे विच कोई गिना चुना बंदा औंदा। क्यों कि साढ़ियां डिमांडां ज्यादा होई जाना, साढ़ियां कामनां ज्यादा होई जानियां, जेह्दे कन्नै भगवान ने आखना, "तूं मंदर नेईं आवें ते खरी गल्ल।" मंगने आह्ले कोला हर कोई डरदा, महाराज जी। भगवान दी असें सेवा करनी ऐ, किस लेई कि भगवान दी बारी ऐ मंदर जाने दी। कदें सुनेआ तुसें कोई जन्म बेहियै कोई सत्संग कीता होवे जां कोई पक्षियें बेहियै सत्संग कीता होवे? कैह्ली कि मनुक्ख दी बारी ऐ। गुरु नानक देव ने आखे दा ऐ गुरबानी दे विच, "पेई प्रापत मानस दोहरिया, गोविंद मिलन की ए तेरी वरिया, अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत वरज केवल नाम।" हे इंसान, एह् जेह्ड़ा तुगी मनुक्ख जन्म मिलेआ, तेरे उप्पर बड़ी बड्डी बंसी आह्ले दी किरपा ऐ। ते तेरी गोविंद कन्नै मिलने दी बारी ऐ, छड़ी पढ़ने दी बारी नहीं ऐ। ते तू पढ़दा रौह्गा, मिलने दी, गोविंद मिलन की एह् तेरी बारी ऐ। जब तक साढ़ा कर्म परमात्मा गी मिलने लेई नेईं होग, समझ लैओ कि साढ़ा कर्म बेकार ऐ। कथा सुना दे आं, साढ़ा लक्ष्य ईश्वर दी प्राप्ति होवे। कथा सुना दे आं, साढ़ा लक्ष्य ईश्वर दी प्राप्ति होवे। फिर जाइयै शांति मिलदी, मजा मिलदा। सच दी आखा, क्योंकि सुखदेव मुनि कथा सुना दे हे, उसदा लक्ष्य भी परमात्मा दी प्राप्ति ही। राजा परीक्षित कथा सुना दे हे, तो उसदा लक्ष्य भी परमात्मा दी प्राप्ति ही, तां जाइयै कल्याण होया महाराज। मैं सुना दा हा, राजे परीक्षित गी जिसलै धर्मराज युधिष्ठिर ने दिक्खेआ कि घोर कलयुग आने आह्ला, उस मौके अपने पोतरे राजा परीक्षित, 16 साल दी आयु च उसी राजपाट देई ओड़ेआ। 16 साल उस राजे परीक्षित दी आयु। जिसलै बाबे उसी राजपाट देई ओड़ेआ, घ्रिस्त सौंपी ओड़ी, राजपाट सौंपी ओड़ेआ, बच्चू सांभ, आपूं लक्के धोतियां पाइयां ते उत्तराखंड गी चली पे। पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खेआ कि घोर कलयुग आवा दा। इस कलयुग आने कोला पैह्ले पैह्ले रब गी पाई लैचे। जिसलै पंज पांडव चली पे अपने पोतरे गी राज देइयै, ते कुसै ने पुच्छेआ, "16 साल दा बच्चा होंदा ऐ, इस 16 साल दे बच्चे गी इतनी बड्डी जिम्मेवारी सौंपियै जा दे ओ, एड्डा बड्डा राजपाट देइयै जा दे ओ, जिन्न रक्षा साढ़ी कीती।" साढ़ी कु'न रक्षा कीती? मुरली आह्ले ने। ते साढ़े पोतरे दी भी रक्षा कु'न करग? मुरली आह्ला, बंसी आह्ला। बंसी आह्ले उप्पर छोड़ियै ते चली पे उत्तराखंड गी। राजे परीक्षित गी राज सौंपेआ। पैह्ला स्नान हरिद्वार कीता, देवप्रयाग, ऋषिकेश, देवप्रयाग, रुद्रप्रयाग, कर्णप्रयाग, नंदप्रयाग, विष्णुप्रयाग, सारे स्नान करदे करदे जिसलै बद्रीनाथ गी मत्था टेकियै स्वर्ग गी जान लगे, भीम पुल दे अग्गे जिसलै स्वर्ग गी जान लगे ते उत्थे अग्गे ग्लेशियर आई गेआ, बर्फा दे प्हाड़ आई गे। द्रौपदी दा पैर फिसलेआ ते ओह् समाई। द्रौपदी बर्फा बिच, धर्मराज ने अग्गे दिक्खो, स्वर्ग ओह् जाना जेह्दे अंदर कुसै किस्म दी गंढ नहीं हो, अंग नहीं हो। द्रौपदी दे अंदर भेदभाव, तां स्वर्ग नहीं पुज्जी, जींदी स्वर्ग नहीं पुज्जी। क्योंकि द्रौपदी पंज पत्नियें कन्नै ब्होई दी ही, लेकिन प्रेम ज्यादा अर्जुन कन्नै करदी ही। इस करियै धर्मराज युधिष्ठिर आखदा, द्रौपदी जींदी स्वर्ग इस करियै नहीं गेई। जिन्ने धोड़ी बंदे दे अंदर कमियां होन, ओह् बंदे गी अग्गें नेईं बधन दिंदियां, तरक्की नहीं करन दिंदियां। थोड़ी देर अग्गें होई ते नकुल भी समाई गे बर्फ। सहदेव बोले, "बेहिया नकुल गे।" उन्नै आखेआ, "पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खना।" नकुल गी भी अभिमान हा कि मेरे जैसा सुंदर बंदा कोई नहीं है। उसी अपनी सुंदरता दा अभिमान हा, इस करियै ओह् जींदा स्वर्ग नहीं पुज्जा। थोड़ी अग्गें गे ते सहदेव भी बर्फ च समाई गे। अर्जुन बोले, "भैया, सहदेव भी गए।" उन्नै आखेआ, "अग्गें दिक्खो, पिच्छें नहीं दिक्खना, अपना लक्ष्य दिक्खो, साढ़ा लक्ष्य केह् है?" साढ़ा सारें दा लक्ष्य है परमात्मा दी प्राप्ति, होर कोई लक्ष्य नहीं है साढ़ा। बाकी जो कुछ है सानू कर्में दे अनुसार लभदे रौह्ने। एह् साढ़े प्रारब्ध कर्म न, लेकिन लक्ष्य केह् है साढ़ा? कृष्ण दी प्राप्ति। बस, बाकी जो कुछ है, ओह् अपने आप आंदे रौह्ना है ते जंदे रौह्ना है। परमानेंट कुछ नहीं रौह्ना साढ़े कोल। साढ़ा शरीर नहीं रौह्ना, होर केह् रौह्ना? शरीर नहीं साढ़ा बनना, अस कुसै गी केह् बनाना? महाराज जी, उस्सै समें थोड़ी देर बाद अर्जुन भी समाई गे। भीमसेन आखन लगे, "भैया, अर्जुन भी बर्फा च समाई गे, स्वर्ग नहीं पुज्जे जींदे।" उन्नै आखेआ, अर्जुन दे अंदर भी अभिमान हा अपनी शूरवीरता दा, ते अभिमानी बंदा रस्ते च रेही जंदा। अर्जुन गी अपनी शूरवीरता दा अभिमान हा। ते लेस मात्र भी बंदे अंदर अभिमान होवे ते बंदे दा जीवन उत्थे रुकी जंदा, तरक्की नहीं करदा। एह् गंढां खोलने पौंदियां सारियां। थोड़ी अग्गें गे ते भीमसेन भी समाई गे। भीमसेन दे अंदर केह् हा? अपने बल दा अभिमान कि मेरे च 10,000 हाथी दा बल है। ओह् भी स्वर्ग नहीं पुज्जे, रेही गेआ धर्मराज युधिष्ठिर, जेह्ड़ा धर्मराज दा अवतार। जिसलै युधिष्ठिर ने दिक्खेआ, चार भ्राऽ भी समाई गे, द्रौपदी भी समाई गेई, ते धर्मराज युधिष्ठिर ने दिक्खेआ ते कन्नै कन्नै इक काला कुत्ता चला दा। ओह् काला कुत्ता नहीं, ओह् भगवान। युधिष्ठिर ने जिसलै कुत्ते आह्ले पासै दिक्खेआ ते कुत्ते दी पिट्ठी पर एड्डा सुराख होए दा, बिच कीड़े चला दे, सर सर कीड़े करा दे। धर्मराज युधिष्ठिर की जींदा स्वर्ग गेआ? साढ़े दो राजे जींदे स्वर्ग गे, इक धर्मराज युधिष्ठिर, इक सत्यवादी राजा हरिश्चंद्र, ते जींदे स्वर्ग चली गे। इन्नी कमाई ही। धर्मराज युधिष्ठिर की स्वर्ग गेआ? ते जिसलै उ'नें कुत्ते गी दिक्खेआ, कुत्ता भगवान गै बनियै आई गेदा। कुत्ते दी पिट्ठी च सुराख होए दा ते कीड़े शर शर करा दे। उस्सै मौके धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, इस कुत्ते गी दर्द होआ दी होनी, पीड़ होआ दी होनी। इंसान भी, इंसान दा धर्म है दूए दी पीड़, दूए दा दुख दूर करना। धर्मराज युधिष्ठिर ने कुत्ते दी पिट्ठी चों कीड़े कड्ढना शुरू कीते। जिसलै कीड़ा कढदा हा ते ख'ल्ल छोड़दा हा ते ख'ल्ल बर्फ हा, ओह् कीड़े बर्फा पर तड़फी तड़फियै मरन लगी पे। धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ, "एह् ठीक नहीं है, जे कीड़े कुत्ते दे नहीं कड्ढना ते कुत्ते गी दर्द होआ दी ऐ, ते जे कीड़ा ख'ल्ल छोड़ना ते कीड़े गी दर्द होआ दी ऐ।" धर्मराज युधिष्ठिर गी कुत्ते च भी राम लब्भन लगी पेआ ते कुत्ते च जेह्ड़े कीड़े पेदे, कीड़ें च भी राम लब्भन लगी पेआ। महाराज जी, इक दिन ओह् भी स्थिति बनी जंदी बंदे दी। भजन करी करियै ना, भजन करी करियै ऐसी स्थिति बंदे दी बनी जंदी कि उसी फिर हर जगह परमात्मा दे दर्शन होन लगी पौंदे। फिर उसी कोई बगाना नजर नहीं आंदा। ये बड़ी उच्ची स्थिति है महाराज। धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ कि कुत्ते दे कीड़े कड्ढना ते ख'ल्ल छोड़ना ते कीड़े मरा दे न, ते जे कुत्ते दे कीड़े नेईं कड्ढना ते कुत्ते ने मरी जाना। धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, कीड़े भी बचाने न ते कुत्ता भी बचाना। दिक्खो कि'यां स्वर्ग गेआ ओह्। धर्मराज युधिष्ठिर ने उस्सै मौके तलवार लेई, अपना पट्ट चीरेआ। जिन्ना सुराख कुत्ते दे पिट्ठी च हे, इन्ना सुराख अपनी लत्त उप्पर कीता, अपनी जंगा कड्ढी ते कुत्ते दे कीड़े कड्ढी कड्ढियै ते अपनी जंगा च धरदा जा। कुत्ते दे कीड़े कड्ढी कड्ढियै अपनी जंगा च धरदा जा। जिसलै लास्ट कीड़ा कुत्ते दा अपनी जंघा च कीता ते कुत्ते दे बिच्चों भगवान प्रगट होई गेआ। बोलो बंसी वाले भगवान की। वाह धर्मराज वाह, तेरे जैसा दयालु, तेरे जैसा दयावान पुरुष कोई नहीं हो सकता। क्या परोपकार है, क्या दया। महाराज जी, भजन असेंगी एह् सखांदा, भजन असेंगी बिल्कुल नरम करी ओड़दा। जिन्ने धड़ी बंदा नरम नहीं होग, इन्ने धड़ी भक्ति बंदे दे अंदर आई गै नहीं सकदी। नारायण। भगवान धर्मराज प्रगट होई, आखने, "जा धर्मराज, तेरी परीक्षा होआ दी ही। वाह, तू कुत्ते गी नहीं, आम बंदा होंदा ते दुख दे समें कुसै गी छोड़ी ओड़दा ऐ, पर युधिष्ठिर ने उस कुत्ते दा भी साथ दित्ता।" उन्नै आखेआ, "जा धर्मराज, तू जींदा स्वर्ग जागा, क्योंकि तेरे अंदर कुसा किस्म दा अहंकार नहीं है, तेरे अंदर कोई गंढ नहीं है।" ते गंढां खोलने पौंदियां न। ओह् पंज पांडव स्वर्ग गे और अपने पोतरे परीक्षित गी राज देई। 60 साल परीक्षित ने राज कीता। इक दिन राजा परीक्षित इ'यां जंगलें च फिरा दे हे, सैर सपाटा करा दे हे, अपना सीमा गी दिक्खा दे हे, अपने राज्य गी दिक्खा दे हे, ते केह् दिखदे, इक जंगल दे विच इक काले दे रंगा दा पुरुष, इक गौ माता ते इक बैल, उ'नेंगी लत्ते लत्ते मारा दा। धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ, "मेरे राज विच गौ गी मारे तू? क्यों? सनातन विच गौ दी पूजा कीती जंदी और मेरे राज च तू गवें गी लत्तां मारे?" परीक्षित दे राज च। राजा परीक्षित ने तलवार कड्ढी, उसी पुच्छेआ कि तू कौन, अपना परिचय दे। उन्नै आखेआ कि महाराज जी, मैं कलयुग आं। अच्छा, तू कलयुग आं? ते गौ कु'न आ? उन्नै आखेआ, महाराज, मैं धरती आं। एह् नंदी कु'न आ, बैल कु'न आ? उन्नै आखेआ, महाराज, मैं धर्म आं। उन्नै आखेआ, तेरियां चार लत्तां कु'न भन्नी ओड़ियां? इक लत्ता पर खड़ा, तिन्न लत्तां कुत्थै गेइयां? उन्नै आखेआ, मेरियां चार लत्तां कलयुग ने भन्नी ओड़ियां, मारी मारी। एह् जेह्ड़ा मेरे पिच्छे बंदा ना, इन्नै भन्नी। ते गौ माता गी पुच्छेआ कि तुगी कु'न मारेआ? उन्नै आखेआ, मिगी बी इस कलयुग ने मारेआ। अच्छा, राजा परीक्षित आखन लगा, मेरे राज विच गौ ब्राह्मण दी सेवा कीती जंदी और मेरे राज च गौ माता गी तू मारा दा। जियां तलवार कड्ढियै कलयुग गी राजा परीक्षित मारन लगा, उस मौके कलयुग ने राजे परीक्षित दे पैर फड़ी ले। शरण च आई गेआ, इन्ना शूरवीर राजा हा। कलयुग आखदा, राजा, तेरे जेह्ड़े पूर्वज हे ना, तेरे बाबे पड़दादे बड़े दानी हे। बड़ी गै प्रशंसा, तारीफ करन लगी पेआ। कलयुग चलाक होआ, तेरे पूर्वज बड़े दानी हे मड़ा, तू की मिगी मारा दा? मैं बी इस धरती पर औना कुतै, थोड़ी जेही जगह मिगी बी देई ओड़, सारी धरती पर मेरा राज ऐ। राजा परीक्षित आखा दा कि तेरे च गुण केह् न ते अवगुण केह् न, सना पैह्ले, जे कोई गुण होग ते तुगी जींदा छोड़ी ओड़नी। राजा परीक्षित ने पुच्छेआ, कलयुग आखन लगा, मेरे च छड़े अवगुण न, इक गुण बड़ा शैल ऐ। उन्नै आखेआ, केह्ड़ा केह्ड़ा अवगुण ऐ तेरे च? उन्नै आखेआ, मेरे युग दे विच हाहाकार मची जानी ऐ। मेरे कलयुग दे, मेरे राज विच हाहाकार मचनी ऐ। केह् हाहाकार मचनी ऐ? उन्नै आखेआ, मी भ्रा भ्रा दी निं बनन देनी, मी प्यो पुत्तरा दी निं बनन देनी, मी सस्स नूंह दी निं बनन देनी। मैं हर जगह हाहाकार, मेरे राज च हर कुछ उल्ट होना ऐ। बाकी युगें विच पुत्तर पिता गी कंधा लाइयै शमशान घाट लेंदे हे, पर मेरे कलयुग च बुड्ढे माता पिता ने नौजवान पुत्तरें दियां अर्थियां शमशान घाट लेनियां। मेरे युग विच ऐसा हाहाकार मचना, ते ओह् मचे दा महाराज जी। मेरे युग च कन्या बिक्री होनी ऐ, मेरे युग च हाहाकार मचना ऐ।" जिसलै सारे अवगुण उ'नें दस्से ते राजा परीक्षित आखन लगा, "गुण केह् ऐ तेरे च?" उ'नें आखेआ, "मेरे च इक गुण ऐ कि कलयुग दे बिच बंदा अगर पुन्न दे बारे च सोची बी ओड़ग ना, ते उसी पुन्न दा फल लब्भी जाना ऐ, भामें करग नेईं। अगर कलयुग च इन्ना हारा सोच, मेरे कोल समां होग, पैसे होग, ते मिगी भगवान तेरी कथा करवानी ऐ, ते उसी 100 बिच्चों 80% फल मिली जाना सोचने कन्नै गै। ते मेरे युग च पाप जिन्ना मर्जी सोचग, ओह्दा फल नहीं मिलना। ते नेईं ते पाप दा फल मिले ते बंदा ते सारे दिन सोचदा गै पाप दे बारे च, ते पुन्न सोचग ते ओह्दा फल लब्भी जाग।" राजे परीक्षित ने आखेआ, "फिर मेरे राज चों बाहर होई जा, में तुगी इस भारत देश च नहीं रौह्न देना, क्योंकि भारत देश ऋषियें मुनियें दी धरती ऐ। भारत देश विच धार्मिक लोक बसदे न, कर्मयोगी बसदे न। तुगी में इस भारत देश च नहीं रौह्न देना, तू इस देश गी छोड़ियै ते बाहर उठी जा।" उ'नें आखेआ, "क्यों ना मेरे राज च?" उ'नें आखेआ, "महाराज जी, थोड़ी जेही जगह देई ओड़ो, में थुआड़े कोल मंगा, थुआड़े पूर्वज बड़े दानी ही।" राजे परीक्षित ने सोचेआ, चलो, पैरें डिग्गी पेआ ते शरण आए दे बंदे गी कोई मारे ते ओह् बी नरका ही जंदा। इस करी उ'नें आखेआ, "जा फिर, में तुगी जित्थै आखङ ना रौह्ने आह्ला, उत्थै रौह्यां, ओह्दे बाहर नहीं जायां।" राजे परीक्षित ने आखेआ, "जा, शराबियें दे घरें तेरा बास होग।" राजे परीक्षित ने सोचेआ, मेरे भारत देश दे लोक जेह्ड़े एह् पूजा पाठी लोक ना, एह् शराबां ते पींदे गै हैन, पूजा पाठ करदे न। उ'नें आखेआ कि भारत देश छोड़ियै बाहर चली जा, इत्थै तेरे लेई कोई जगह नहीं है। अमेरिका चली जा, इंग्लैंड चली जा, बाकी देशें च चली जा, उत्थै तेरी दाल बननी है। इस भारत देश च तेरी दाल नहीं बननी, क्योंकि इत्थै लोक नित्य निजम करने आह्ले, पूजा पाठ करने आह्ले, माता पिता दी सेवा करने आह्ले, गुरुएं दी सेवा करने आह्ले, साधु ब्राह्मण दी सेवा करने आह्ले लोक न, इत्थै तेरी दाल नहीं बननी। उ'नें आखेआ, "महाराज, थोड़ी जेही जगह देई ओड़ो।" राजे परीक्षित ने सोचेआ कि मेरे राज च ते कोई शराब पींदा नहीं है। उ'नें आखेआ, "जा, शराबियें दे घरें तेरा वास होग, जित्थै मदिरा पान होग, उत्थै तेरा वास होग।" कलयुग दिक्खो, कुत्थै कुत्थै रौंह्दा। कलयुग गी अस कि'यां अपने घर बाड़ने? जिस दिन साढ़े घर शराब आई, ओह्दे कन्नै कलयुग ने अंदर आई जाना। और कलयुग ने फिर साढ़े परिवार दी बुद्धि भ्रिष्ट करी ओड़ी। उ'नें आखेआ, "महाराज, इक जगह होर देई ओड़ो, बड़ा बड्डा परिवार ऐ मेरा। काम, क्रोध, लोभ, मोह, हंकार, छल, कपट, राग, द्वैष, ईर्ष्या, एह् सब मेरा टब्बर ऐ, मेरा परिवार ऐ। महाराज, इक जगह होर देई ओड़ो।" उ'नें आखेआ, "जा, जुआरियें दे घरें तेरा वास होग, जेह्ड़े लोक जुआ खेलदे, उत्थै बी तेरा वास होग। मेरे भारत देश दे लोक जुआ बी नहीं खेलदे।" उत्थै बी कलयुग रौंह्दा ऐ। शराब बिच बी कलयुग ऐ। शराबी बंदे कोल पैसा जिन्ना मर्जी होग, ओह्दे घर शांति कदें नहीं होग। जाइयै चैक करी लैओ। पैसा जिन्ना मर्जी होग, लेकिन ओह्दे घर लड़ाई जरूर होग, शांति नहीं होग। जुआरी बंदे दे घर शांति कदें नहीं होग, क्योंकि जुए बिच बी कलयुग दा प्रवेश। उ'नें आखेआ, "महाराज, इक जगह होर देई ओड़ो।" उ'नें आखेआ, "तीसरी जगह जित्थै झगड़े दी जमीन होग, उत्थै बी तेरा वास होग। जित्थै झगड़े दी जमीन, उत्थै बी गोलियां चलनियां ते दराड़ चलनी, उत्थै बी कलयुग तू रौह्, जित्थै मुकद्दमे, झगड़ेबाजियां होन।" चौथी जगह इक होर देई ओड़ो। उ'नें आखेआ, "जेह्ड़ा बंदा अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री गी बुरी नजर कन्नै दिक्खग, ओह्दे बिच बी तेरा वास होग।" दिक्खो, चारे जगह गंदियां न। जित्थै शराब ऐ, शांति उत्थै बी है। जिस घरा च शराब ना, उत्थै कदें शांति नहीं होई सकदी। जिस घरा च जुआ खेलने आह्ले ना, शांति उत्थै बी कदें नहीं होई सकदी। जुआरी बी कंगाल होई जंदे, उं'दे बी बच्चे रुली जंदे, शराबियें दे बच्चे बी रुली जंदे। एह् क्योंकि कलयुग रौंह्दा ऐ। तीसरा, जेह्ड़ा बंदा अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री दे संग करग, उत्थै बी कलयुग दा वास होना। अपने आह्ली करे फाह् लग्गियै मरी जाना, क्योंकि कलयुग ऐ उत्थै। चौथी जगह आई गेई कि जित्थै झगड़े दियां जमीनां न। उन्नै आखेआ, "महाराज, चार जगह गंदियां दित्तियां, इक जगह कोई साफ सुथरी देई ओड़ो।" कलयुग ने पैर फड़ी ले कि चार जगह गंदियां, इक जगह साफ सुथरी, में थुआड़े कोल मंगनी। उन्नै आखेआ, "मंग।" कलयुग बड़ा चलाक हा ते राजा बड़ा भोला हा। उन्नै आखेआ, "मंग।" उन्नै आखेआ, "पंजमीं जगह में तेरे कोल एह् लैनी ऐ कि जेह्ड़े लोक धन कट्ठा करन, अगर उस धन कन्नै धर्म कार्य नेईं करन, पुन्न नेईं करन, अच्छे कम्मां च पैसा नेईं लान, उस पैसे बिच बी तेरा वास होग। जेह्ड़े लोक पैसा कमाङन, उस पैसे कन्नै धर्म कार्य नेईं करन, उस पैसे कन्नै पुन्न नेईं करन, उस पैसे बिच बी कलयुग आनी बौंह्दा। फिर कलयुग जिसलै आनी बौंह्दा, उस पैसे उप्परा गै टब्बर आपूं बिच्चें लड़ियै मरी जंदा, क्योंकि कलयुग प्रवेश करी गेआ। चोरी दे सुन्ने बिच मेरा वास होग, जेह्ड़ा चोरी दा सुन्ना, दो नंबर दा, दो नंबर दी कमाई। जेह्ड़ा पैसा परमार्थ बिच नेईं लग्गे, उस पैसे च बी कलयुग प्रवेश करी गेआ। पंज जगह जिसलै देई ओड़ियां राजे परीक्षित ने, हून जेह्ड़ा राजे परीक्षित ने सिरा पर मुकुट लाए दा हा ना, ओह् मुकुट सुन्ने दा हा, पर है दो नंबर दा। ओह् कि'यां भला? कलयुग ने सोचेआ, जिन्ने धोड़ी राजा निं ना मरेआ, इन्ने धोड़ी में भारत देश च प्रवेश निं करी सकदा। राजा मरग ते मेरा भारत देश च आना शुरू होना। पैह्ले इस राजे गी मारो। हून राजे दा जेह्ड़ा मुकुट हा, ओह् सुन्ने दा हा, पर दो नंबर दा हा। ओह् केह्ड़ा हा कि जिसलै परीक्षित दे बाबे भीमसेन ने जरासंध गी मारेआ, जरासंध राजा जेह्ड़ा कंस दा सौह्रा हा, बड़ा पापी राजा। उन्नै हजारां राजे जेला बिच बंद कीते दे, निर्दोष राजे। उं'दा धन लुट्टी, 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 निर्दोष लोकें दी धन लुट्टना। राक्षस उसी आखदे न, जेह्ड़ा खोने दी भावना रक्खे, ओह् राक्षस होंदा, जेह्ड़ा देने दी भावना रक्खे, ओह् देवता होंदा। जेह्ड़ा पैह्ले जरा एह् होंदा हा कि राक्षस दे सिंग निकली जंदे हे, ते पता लग्गी जंदा हा कि राक्षस भी एह्दे सिंग न। ते खरा परमात्मा ने कलयुग च सिंगें आह्ला कम्म बंद करी ओड़ेआ। आखदे, जेह्ड़ा खोने दी भावना रक्खे, ओह् राक्षस, जेह्ड़ा देने दी भावना रक्खे, ओह् देवता। देवता दिंदे, राक्षस खोंदे। जरासंध ने हजारां राजे जेला च कैद कीते दे हे, उं'दा धन लुट्टियै ना ते कट्ठा कीते दा हा निर्दोष राजे दा, ओह्दा सारा सोह्ना मुकुट बनाए दा, दो नंबर दा। जिसलै जरासंध गी भगवान कृष्ण ने मरवाया भीमसेन कोलों, ते ओह् मुकुट भीमसेन गी बड़ा शैल लग्गा। ओह् दो नंबर दा सुन्ना हा, ओह् मुकुट भीमसेन ने आनियै ते संदूखा दे विच रक्खी, बक्से च। इक दिन राजे परीक्षित ने जिसलै दिक्खेआ अपने पूर्वजें दा खजाना, ते ओह् बड़ा सोह्ना मुकुट लब्भा। उस दिन उ'ऐ मुकुट उन्न सिरा पर रक्खे दा, ओह् जरासंध आह्ले पापिया दा मुकुट। तां लोक आखदे, पापिया दा कपड़ा बी नेईं पाना चाहिदा, पापी बंदे दे बिस्तरे उप्पर बी नेईं बौह्ना चाहिदा, ओह्दे बी प्रवेश होई जंदा पापें। नारायण। उस्सै समें ओह् दो नंबर दे पैसे दा मुकुट हा, जिसलै उन्नै आखेआ, "जा, चोरी दे सुन्ने बिच बी तेरा वास होग।" ते ओह् चोरी दा सुन्ना हा, जरासंध ने कट्ठा कीते दा, कलयुग ने छाल मारी ते राजे दी खोपड़ी च जाई लग्गी। राजे दी बुद्धि भ्रष्ट होई गेई। उ'ऐ राजा जेह्ड़ा गौ ब्राह्मण दी सेवा करदा ऐ, उ'ऐ राजा जेह्ड़ा ब्राह्मणें दे पैर धोई धोई पींदा ऐ, अज्ज उ'ऐ राजा जिसलै जंगल च बाहर निकलेआ ते रस्ते च केह् दिखदा, इक बाबा अक्खां बंद करियै तपस्या करा दा। इक महात्मा हा जेह्ड़ा अक्खां बंद करियै तपस्या करा दा। राजा आया, सोचन लगा, ढोंगी बाबा। उ'ऐ राजा जेह्ड़ा साधुएं दी पूजा करदा, अज्ज उ'ऐ राजे गी साधु ढोंगी नजर आन लगी पे, उ'ऐ राजे गी ब्राह्मण ढोंगी नजर आन लगी पे। एह् समझी लैना, बुद्धि भ्रिष्ट होने दे लक्षण होंदे। जिसलै बंदे गी ब्राह्मणें कन्नै ईर्षा होऐ, संतें कन्नै ईर्षा होऐ, समझी लैना मेरी बुद्धि भ्रिष्ट होआ दी। मिगी रब्ब मारा दा हून, मेरी रब्ब खोपड़ी दे बिच पाप बस्सी ऐ। राजा परीक्षित केह् करदा हा? कलयुग बेही गेदा हा खोपड़ी च। राजे ने सोचेआ, ढोंगी पखंडी बावा ऐ, मेरे अल दिक्खी अक्खां बंद करियै बेही गेआ। इसी बी पता कि एड्डा बड्डा राजा आया ते कोई पानी पलाना जां कोई प्रसादा पलाना, एह् अक्खां बंद करियै बेही गेदा। पर ओह् बावा असली बावा हा, ओह्दी समाधि लग्गी गेई। समाधि लग्गी गेई। राजे ने गुस्से विच केह् कीता? इक मरे दा सप्प लेआ, इ'यां तीरा पर चाढ़ियै ते उस बावे दे गला च पाई ओड़ेआ हार। इ'यां एह् हार पेदा ना, इस दा सप्पा दा हार पाई ओड़ेआ गुस्से विच। हार पाइयै ते राजा चली गेआ। राजे दा बी कसूर निं, कलयुग खोपड़ी च बेही गेदा। जिसलै कुसै दी खोपड़ी च कलयुग बेही जाए, फिर उसी मंदरें कन्नै नफरत होई जंदी, संतें कन्नै नफरत होई जंदी, ब्राह्मणें कन्नै नफरत होई जंदी, गऊ कन्नै नफरत होई जंदी, समझी लैओ ओह्दी बुद्धि भ्रिश्ट होआ दी। उस्सै समें राजा सप्प पाइयै घर आई गेआ। उस महात्मा दा 10 साल दा बच्चा, जेह्दा नांऽ सरंगी ऋषि, ओह् बच्चें कन्नै खेढा दा हा, त्रिकाल संध्या करने आह्ला ब्राह्मण हा। जिसलै बच्चें सनाया, "तेरे पिता दे गला च कोई राजा सप्प पाई गेआ," उस बच्चे ने नदी दा जल लेआ तली पर, सोचेआ निं, विचारेआ निं। उस्सै मौके जल पीयै उन्नै आखेआ, "जिस राजे ने मेरे पिता दे गला च सप्प पाया, ओह् अज्ज तू 7 दिनें बाद उस राजे दी सप्प लड़ियै ते मौत होई जाग। उस राजे गी सप्पें दा राजा तक्षक नाग डंग मारग, 7 दिनें बाद राजा मरी जाग। जे राजा निं मरेआ ते सप्प मरी जाग।" सराप लग्गी। इत्थूं कथा भागवत शुरू होई। जिसलै सराप देई ओड़ेआ, बावे दी समाधि खु'ल्ली। बावे ने आखेआ, "बच्चू, की रोआ दा?" उन्नै आखेआ, "पिता जी, दिक्खो, थुआड़े गला च सप्पे दा हार पाई गेदा राजा। राजे दा अस केह् खा दे आं? अस साधु संत लोक आं, अस वृक्षें दे फल खन्ने आं, नदियें दे जल पीने आं। राजा कौन होई गेआ सानूं सजा देने आह्ला? राजा ते उसी टैक्स लाए जेह्ड़ा राजे दी कोई चीज बरते। अस ते जंगलें च रौह्ने आह्ले साधु संत लोक आं। इस करियै मैं राजे गी श्राप देई ओड़ेआ, पिता जी, अज्ज तों 7 दिनें बाद राजा मरग, पर मरग सप्प लड़ी।" उन्नै आखेआ, "बच्चू, तू गलत कीता, तू बहुत गलत कीता बच्चू।" तां लोक आखदे, स्याना बंदा स्याना होंदा। बच्चू, तू गलत कीता, तू पढ़े दा है, पर तू बुढ़े दा नहीं। इक बंदा छड़ा पढ़े दा होंदा, इक बंदा पढ़ियै ते बुढ़े दा होंदा। बच्चू, तू पढ़े दा है, लेकिन तू बुढ़े दा नहीं। इन्ना अच्छा राजा, जिस राजे दे राज विच साधु ब्राह्मण नंद लै दे हे, उस राजे गी तू श्राप देई ओड़ेआ कि भगवान दा भक्त राजा ऐ। जिसलै राजा मरी गेआ, अग्गों कलयुगी राजे औने, उ'नें प्रजा दा मास चूसी चूसियै खाना। अग्गों कलयुगी राजे आई जाने, उ'नें प्रजा दा लहू पी ओड़ना। एह् बड़ा अच्छा राजा जिसी तू श्राप देई ओड़ेआ। बच्चू, कलयुग आई जाना। उस्सै मौके होई सोई जो राम रचि राखा। हून उ'ऐ होना जेह्ड़ा बंसी आह्ले ने रचे दा हो। शमीक ऋषि ने आखेआ, अपना चेला भेजेआ, गौर नां दा शिष्य, जा राजे गी सनाई आ कि अज्ज तों 7 दिनें मरी जाने, कोई बंदोबस्त कर लै। ब्राह्मणें दा श्राप लग्गी गेआ राजे गी। अग्गें राजा सिरा परा मुकट तुआरियै जिसलै घर पुज्जा, मुकट तुआरेआ ते आखन लगा, "ओहो, कि किन्ना नलायक बंदा, किन्ना मूर्ख आं, जेह्ड़ा पाप मेरे पूर्वजें निं कीता, ओह् में करी ओड़ेआ। में ते अपने खानदान गी कलंक लाई ओड़ेआ। में पांडव वंश दा राजा हा, मेरे पिता, बाबे, पड़दादे साधु ब्राह्मण दी सेवा करदे हे, में साधुएं दे गले च सप्प पाई आया। मेरे जैसा मूर्ख बंदा कौन है?" राजा प्रायश्चित करा दा। जेह्ड़ा बंदे कोल पाप होई जाए ना, अगर उस पाप दा बंदा पश्चाताप करी ओड़े, ओह्दा पाप इत्थै खत्म होई जंदा, ओह् कन्नै नहीं जंदा। कन्नै केह्ड़ा पाप बंदे दे जंदा? जेह्ड़ा पाप दा बंदा प्रायश्चित नहीं करदा, ओह् पाप कन्नै चली जंदा और उ'ऐ पाप बंदे गी घसीटियै नरका च लेई जंदा। राजे ने प्रायश्चित कीता ना, तां राजे दी मुक्ति होई, तां राजे गी कथा सुनने गी मिली, तां राजे गी सत्संग मिलेआ, तां राजे गी अच्छा सतगुरु मिलेआ, क्योंकि उ'नें प्रायश्चित कीता। साढ़े कोलू बी कोई गलती होई ऐ ते ओह्दा प्रायश्चित करो। प्रायश्चित करने कन्नै पाप खत्म होई जाना थुआढ़ा। जे तुस प्रायश्चित नहीं करगे ओ, ओह् पाप थुआढ़े कन्नै चली जाना। उस पाप ने अगले जन्म च सजा देनी, देनी, देनी। राजे ने प्रायश्चित कीता। कोई पाप होई गेआ तां प्रायश्चित करो, पश्चाताप करो, पाप खत्म। राजा सोचा दा हा, इन्ने चिर इक साधु आई गेआ, उन्नै आखेआ, "राजा, 7 दिनें तू मरी जाना, कोई बंदोबस्त कर।" राजे ने आखेआ, "ओहो, खरा होआ, चलो, मिगी मरने कोला पैह्ले 7 दिन पता ते लग्गी जाना कि में मरी जाना। बंदे गी ते एह् बी नहीं पता लगदा कि में अज्ज मरना। मेरे उप्पर किन्नी किरपा ऐ बंसी आह्ले दी, जिन्न 7 दिन मिगी पैह्ले दस्सी ओड़ेआ कि तू मरी जाना। चलो, बाकी ते मेरे कोल भजन नहीं होआ, पर एह् 7 दिन में कोई भजन करी लैना मालक दी। एह् किरपा ऐ।" राजा परीक्षित गी गुस्सा थोड़े आया। राजा परीक्षित आखा, "खरा होआ कि मिगी सजा मिलनी चाहिदी, क्योंकि में गलती कीती है।" उस्सै मौके राजे परीक्षित ने अपने पुत्र जनमेजय गी राज दित्ता, आपूं राजें आह्ले कपड़े खोह्ले, लक्क धोती पाई, लक्क धोती पाई ते सारे मंत्री वजीर कट्ठे कीते, सलाहकार बाले, सारे रिश्तेदार संबंधी बाले। आखन लगा, "भई मेरे कोल सिर्फ 7 दिन ने, 7 दिनें में मरी जाना, अज्ज दे बाद च में थुआढ़ा बी ते तुस मेरे बी। 60 साल में थुआढ़े लेई दौड़ेआ, हुन 7 दिन मिगी तुस अपने लेई करने।" राजा परीक्षित ने आखेआ, "भई गल्ल सुनो।" अपने पुत्र गी राज देइयै आखा दा, "बच्चू, मी जेह्ड़ी गलती करियै जा दा, तू नहीं करे। कुसै साधु ब्राह्मण गी नहीं सताया, मैं गलती करियै जा दा।" बस उस्सै मौके राजा परीक्षित ने लक्क धोती लाई, राजपाट छोड़ेआ। कोई साढ़े थुआढ़े जेहा बंदा होंदा, सोचदा मरी जाना, खाई पी लैओ, खाई पी लैओ। उन्नै आखेआ, "चलो भगवान दा नांऽ लेई लैओ।" राजे ने राजपाट छोड़ेआ, धोती लक्क लाई, अपने परिवार गी आखेआ, "कोई बंदा मेरे पिच्छे नहीं आवेगा। हुन 7 दिन मिगी कोई मालक कन्नै सुरत लान देओ।" राजा परीक्षित दिल्ली दा चलेआ ते कुत्थै आई गेआ? शुक्रताल। शुक्रताल जगह ऐ, हरिद्वार कोल कोई 40-50 किलोमीटर, मेरठ दे ते हरिद्वार दे बिच जगह ऐ, गंगा दा किनारा। शुक्रताल उस जगह आई गेआ। उत्थै गंगा दे किनारे अज्ज बी ओह् बट वृक्ष ऐ जित्थै बेहियै राजे ने कथा सुनी। इस मौके बी ऐ, ओह् बट वृक्ष बी अमर होई गेआ। उस गंगा दे किनारे राजा निम्मो जान बेही, ते में मरी जाना, में केह् करां? कौन मिगी भगवान कन्नै मलाए? राजे दी अक्खियें च छम छम अत्थरू बगै कि में कुछ नहीं कीता, सारा समां मेरा व्यर्थ लंघी। हालांकि राजे ने बड़े जग कीते दे हे, पर फिर भी आखा दा, "मेरे कोल कुछ नहीं होया, में इ'यां जंजाल विच जीवन कड्ढी ओड़ेआ।" हे भगवान, मेरे उप्पर किरपा करो। दिक्खो, बगैर संतें दे बंदा नहीं पार होई सकदा, नहीं होई सकदा। बगैर सतगुरु दे बंदे दा कल्याण नहीं होई सकदा। अज्ज धोड़ी कुसै दा भी कल्याण होया ते संतें द्वारा होया। जे दुंदू बारी दा कल्याण होया ते गौतम जैसे महात्मा ने कल्याण कीता। जे राजे परीक्षित दा कल्याण होया ते सुखदेव जैसे मुनि महात्मा ने कल्याण कीता। जे अजामल पापी दा कल्याण होया ते संतें कीता। जे वाल्मीकि दा कल्याण होया ते देव ऋषि नारद जैसे गुरुएं कीता। संतें बगैरा बंदे दा कल्याण होई नहीं सकदा। तां रामायण च आखेआ दा ऐ, प्रथम भगति कर संतन संगा, प्रथम भगति कर संतन संगा। कथा प्रसंगा। कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। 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 केह् आखा दे भगवान? भगवान ने आखे ना, साफ साफ, जिसलै भगवान श्री राम सबरी दे घर गे ते केह् आखदा? आखदे, मेरा उ'ऐ रिश्तेदार, मेरा उ'ऐ संबंधी ऐ जिस कोल भक्ति। में निं आखा दा, राम जी ने आखे दा। कह रघुपति सुनि पावनि बाता, मान्यो एक भगति कर दाता। एह् राम जी आखा दे, हे पावनी, हे देवी, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, उ'ऐ संबंधी ऐ। मान्यो एक भगति कर दाता। जिस कोल भक्ति ऐ, बाकी मी निं कुसै दी संपत्ति दिखदा ते मी निं कुसै दा बड्डापन दिखदा, मी दिक्खना कि भक्ति कोह्दे कोल ऐ। मान्यो एक भगति कर दाता। मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जेह्दे कोल भक्ति, बस उ'ऐ रिश्तेदार। उस समें 88,000 ऋषि मुनि उस गंगा दे किनारे आइयै अपने परिवार समेत राजे परीक्षित गी घेरा मारियै बेही। अच्छा राजा होवे ते तां साधु मिलदे, संत बगैर भगवान दी कृपा दे मिलदे निं। राजा दे पुन्न हन ते तां संतें दी सभा लग्गी ते कथा होई। कथा बगैर पुन्न दे सुनी गै नहीं सकदा बंदा, क्योंकि भागवत दे शुरू च लिखे दा ऐ, करोड़ें जन्मों के पुण्यों से जीव को भागवत कथा सुनने को मिलती है। इक द'ऊं पुन्न कन्नै, अनेक जन्मों के पुण्यों से। राजे दे पुन्न जागे ते सतगुरु मिले, सुखदेव मुनि जैसे महापुरुष मिले। राजा पैरें डिग्गी पेआ। आखदे जिसलै सुखदेव मुनि आए ना कथा सनान, ते 88,000 ऋषि मुनि अपने अपने आसन उप्परा खड़े होई गे, जिंदे विच सुखदेव दा पिता भी बैठे दा हा, बाबा भी बैठे दा हा, पड़दादा भी बैठे दा हा। सुखदेव मुनि दा बाबा पराशर ऋषि अपनी जटें कन्नै रस्ते सोतन लगी पेआ अपने पोतरे दे। कैह्ली? कि हुन भगवान दी कथा सुनने मिलनी, कथा कोला बड्डी कीमती चीज कोई नहीं। जटें कन्नै रस्ते सोतन लगी पेआ कि हुन कथा भगवान दी सुनने मिलनी ऐ। मस्त चाल चला दे सुखदेव भगवान, जिनें शिव जी कोलों कथा सुनी दी, कल तुसें सुनेआ ना सुखदेव दा जन्म। तो सुखदेव भगवान दे चरणें च राजा डिग्गेआ, आखन लगा, "गुरु जी, सत्तें दिनें मरी जाना ऐ, कोई ऐसी तरीका है कि सत्तें दिनें गी रब पाई जाए?" राजे ने एह् नहीं आखेआ कि मिगी एह् चाहिदा, एह् चाहिदा, एह् चाहिदा। उन्नै आखेआ, कोई ऐसा सरल तरीका है कि 7 दिन न मेरे कोल ते मिगी भगवान मिली जाए। सुखदेव भगवान आखन लगे, "राजा, चिंता नहीं कर, तू की चिंता करा दा? अच्छा गुरु मिले, अच्छा संत मिले, 7 दिन बड़े। हे राजन, तेरे कोल पैह्ले सूरज वंश विच इक राजा खड़वांग हा, जेह्दे कोल मरने दी चार घड़ियां बाकी ही, उसी गुरु वशिष्ठ ने भगवान दे घर भेजी ओड़ेआ। तेरे कोल ते 7 दिन बाकी ने।" चार घड़ियां होंदियां, इक घड़ी च 24 मिंट। परीक्षित पुच्छा दा, "गुरु जी, एह् राजा खड़वांग कौन होआ? मिगी पैह्ले एह्दी गै कथा सनाओ, जेह्ड़ा चौएं घड़ियें च भगवान दे घर चली गेआ।" सुखदेव भगवान आखा दे, "राजा, सूरज वंश विच इक राजा खड़वांग होए। खड़वांग राजा बड़ा शूरवीर राजा हा। उद्धर देवासुर संग्राम चला दा हा, देवतें दा ते राक्षसें दा युद्ध चला दा हा। बार-बार उस युद्ध च देवतें दी हार होआ दी। सारे देवता कट्ठे होई गे। ब्रह्मा जी बोलदे कि हे पितामह, अस बार-बार हारी जा दे आं, साढ़ी देवतें पर कि'यां जित्त होग? तो विधाता ब्रह्मा ने आखेआ कि अयोध्या दा राजा खड़वांग अगर थुआड़े आह्ले पासै लड़े तां थुआड़ी जित्त होई जाग। सारे राजे खड़वांग कोल आए अयोध्या दे विच। राजे गी आखन लगे, राजा, राजे ने दिक्खेआ मेरे घर देवता आए न, अतिथि आए न। अतिथि जेह्ड़ा ओह् नारायण दा रूप होंदा। आखदे ना, जगत गुरु ब्राह्मण, ब्राह्मण गुरु सन्यासी, सन्यासी गुरु अतिथि। अतिथि सारें दा गुरु होंदा। अतिथि नारायण होंदा। आओ महाराज, जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खे उट्ठे, उस घरा दे पुन्न खत्म होई गे। ते पुन्न कन्नै गै बंदा सुखी होंदा। आखदे न, जिस घरा साधु ब्राह्मण नराश होइयै चली जान, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे। अज्ज कुसै गी तुस अमीर दिक्खा दे ओ, सुखी दिक्खा दे ओ, महाराज जी, उस परिवार दे पुन्न न। पुन्न बगैरा सुख लभदा ही नहीं। अज्ज तुस कुसै गी दुखी दिक्खा दे ओ, कुसै गी परेशान दिक्खा दे ओ, पाप न, पाप बगैरा दुख लभदा ही नहीं है। राजे ने सोचेआ, अतिथि न, देवता आए न, बोलो महाराज जी, केह् सेवा करां? उन्नै आखेआ, राजा, तू साढ़े अल होइयै युद्ध कर। राजे खड़वांग ने देवतें अल होइयै युद्ध कीता, उस बारी देवतें दी जित्त होई। जिसलै देवता जित्ती गे ते देवता राजे गी आखन लगे, राजा, हून तेरी बजह कन्नै अस जित्ते आं, कोई वरदान मंगी लै साढ़े कोल, मंगी लै जो कुछ चाहिदा। जे आखे स्वर्ग दा राजा ते ओह् बनाई ओड़ने, जो कुछ चाहिदा मंगी लै। उन्नै आखेआ, मेरा मन करा दा ऐ अपने परिवार गी मिलने गी। इंद्र बोलेआ, देवता बोले, आखन लगे, इस मौके तेरी 15वीं पीढ़ी चला दी ऐ, जिनेंगी तू मिलने जाना, ओह् खरे कदूं दे टुरे, क्योंकि तू जागा ते तुगी ते पहचानना नहीं। क्यों? देवतें दे घर इक रात बीतदी ते इत्थै इक साल बीती जंदी। इस मौके तू जागा भी, तुगी कुसै ने पहचानना नहीं, नमें लोग आई गेदे न। इक दो पीढ़ी याद करा दी, अग्गें कौन कुसै याद करा दा? उन्नै आखेआ, फिर मंगी लै कुछ, जो कुछ चाहिदा। उन्नै आखेआ, मंगने दा मजा तां कि जे मेरी उम्र होवे, आयु होवे ते मंगने दा भी मजा, ते जे आयु गै नहीं रेही ते मंगियै करङ केह्? उन्नै आखेआ, पैह्ले दस्सो मेरी उम्र बाकी किन्नी बची ऐ? इंद्र ने आखेआ, तेरे कोल मरने गी चार घड़ियां बाकी न। 96 मिनट बाकी न तेरे कोल मरने, 96 मिनट। मंगी लै कुछ। आखन लगा, जद चार घड़ियां मरने गी बाकी, ते मी मंगियै केह् करां? मिगी मुक्ति देई ओड़ो। राजा आखन लगा, मिगी मुक्ति देई ओड़ो। देवता आखन लगे, मुक्ति नहीं अस देई सकदे, क्योंकि अस देवता आं। अस खुद मुक्त नहीं ऐ, अस सुख देई सकने आं, भोग देई सकने आं, तुगी लौकिक सुख देई सकने आं, लेकिन अस मुक्ति नहीं देई सकदे। मुक्ति दा डिपार्टमेंट जेह्ड़ा, ओह् गुरु महाराज कोल, ओह् साढ़े कोल नहीं। साढ़े कोल डिपार्टमेंट दा सुख देई सकने, सुख लेई करे। इ'यां करो कि फिर जल्दी जल्दी मिगी स्वर्ग पर भेजो, कि मी कुसै दूर सुनियै अपना कल्याण करी लैं। जद तुस मिगी मुक्ति दे आओ, ते फिर मिगी कोई गुरु तुप्पी लैन देओ, कोई संत तुप्पी लैन देओ, क्योंकि सत्संग ते इस धरती पर गै मिलदा, होर कुतै मिलदा ही नहीं। तुलसीदास ने आखे दा, बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। देवता भी तरसा दे न इस मनुक्ख जन्म गी। की तरसा दे न? कि देवता सुख भोगी सकदे न, लेकिन देवता सत्संग नहीं सुनी सकदे। ओह् भी चांह्दे न कि अस भी सत्संग सुनचै। सत्संग सुनने आह्ला भगवान दे घर जंदा ऐ। सत्संग सुनने आह्ला गारंटी कन्नै भगवान दे घर जंदा ऐ। जिन्न अपना जीवन सत्संगी बनाए दा ऐ, समझी लैओ कि ओह्दा लास्ट जन्म ऐ, उसी भगवान मिलदे मिलदे। सत्संग सब तों उच्ची ऐ। स्वर्ग कोलू भी केई गुणा ज्यादा फायदा सत्संग च ऐ। स्वर्ग विच ते पुन्न खत्म होंदे, पर सत्संग विच पुन्न बधदे। स्वर्ग इ'यां जि'यां इक होटल ऐ, होटल च तुस इन्ना चिर रेही सकदे ओ जिन्ना चिर तुस पैसे देआ दे ओ। अज्ज पैसे देना बंद करो, होटल आह्ले तुसेंगी कल कड्ढी ओड़ना बाहर। इ'यां गै स्वर्ग ऐ महाराज जी। स्वर्ग च बी इन्ना चिर गै तुस रेही सकदे ओ जिन्ना चिर तुस पुन्न करियै गेदे ओ। जिसलै पुन्न मुक्की गे ते उ'नें धक्का मारना, फिर इत्थै सुट्टी ओड़नी। पर जेह्ड़ा सत्संगी बंदा, ओह् बापस नहीं आंदा, ओह् उत्थै चली जंदा जित्थै भगत कट्ठे होए दे होंदे, भगवान दे बेहियै भगवान दा सत्संग करा दे, ओह् नहीं बापस आंदा। उसी गोलोक धाम प्राप्त होंदा, वैकुंठ प्राप्त होंदा। उन्नै आखेआ, "जल्दी मिगी धरती पर छोड़ो।" उसलै इंद्र ने पुष्प विमान लेआ कुबेर कोलू। पुष्प विमान दी इन्नी ज्यादा गति ऐ ना, उ'ऐ पुष्प विमान राम जी गी दित्ता हा रावण कन्नै लड़ने वास्तै। इन्नी गति ही। पुष्प विमान लेआ कि इस राजे गी जल्दी जल्दी धरती पर पजाओ, चार घड़ियां मरने गी बाकी न। सुखदेव भगवान आखा दे, "राजन, राजे कोल चार घड़ियां बाकी, तेरे कोल ते 7 दिन बाकी न, तू कैह्ली चिंता करा दा?" स्वर्ग विच धरती पर आंदे दो घड़ियां लग्गी गेइयां, पिच्छे दो घड़ियां बचियां राजे मरने वास्तै। राजे ने फटोफट गुरु वशिष्ठ दे चरण फड़ी ले। गुरु वशिष्ठ दे चरण फड़े, "गुरुदेव, मेरे कोल मरने दी दो घड़ियां बाकियां न, ऐसा सत्संग सनाओ, ऐसा कोई गुरु मंत्र देओ कि जेह्ड़ा दो घड़ियें च मिगी परमात्मा दी प्राप्ति होई जाए।" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "चिंता नहीं कर राजा, दो घड़ियें च तुगी मैं भगवान दे घर भेजी ओड़ङ।" सुखदेव भगवान आखा दे, "ओह् राजा खड़वांग दो घड़ियें च परमात्मा दे घर गेआ, तेरे कोल ते 7 दिन बाकी न, चिंता नहीं कर, 5 दिन बेहियै कथा सुन, पंजमें दिन तुगी आपूं गै पता लग्गी जाग कि मैं मरना नहीं।" कथा सुनने आह्ला कदें नहीं मरदा, मरदा पापी बंदा। मरने कोलू डर पापी बंदे गी लगदा। जेह्ड़ा पुन्न करदा, कथा सुनदा, उसी मौत भी कक्ख नहीं आखदी। जि'यां जि'यां तुस भजन करदे जागे, मौत भी थुआढ़ा कक्ख नहीं बगाड़ग। मौत भी थुआढ़ी मित्तर बनी जाग। स्वाद आई जाग मरने च भी। कबीर ने आखे दा ऐ, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूर्ण परम आनंद।" कबीर आखा दा, दुनिया मरने कोलू डरा दी, मरना मेरे लेई स्वर्ग ऐ, क्योंकि मैं भजन कीता ऐ। उन ईश्वर दा भजन कीता। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। आओ, मुरली वाले गी बुलाते हैं। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में भक्त होआ गोवर्धन सिंह डाकू, डाकू गोवर्धन सिंह। एह् उस डाकू दा बाल। बड़ा बड्डा डाकू मन्ने दा, बड्डी बड्डियां सन्नां मारदा हा, डाके मारदा हा, पर पता नहीं बंसी आह्ले ने उसी खिच्ची लैना, ओह्दे पर किरपा कर लैना। आखदे इक दिन गोवर्धन सिंह डाकू डाका मारन गेआ, पिच्छें पुलिस लग्गी। सन्न मारन गेआ ते पुलिस लग्गी पेई। उस डाकू गी सप्पने गी कोई थाह्रा नहीं लग्गा। कुतै सत्संग होआ दा हा, जि'यां एह् सत्संग होआ दा हा। ब्राह्मण भागवत कथा सना दा हा। डाकू ने सोचेआ, सप्पने गी थाह्रा ठीक ऐ, सत्संगी लोक कोई शक नहीं करदा। ओह् गोवर्धन सिंह डाकू बिच बेही गेआ सैंटर दे। पुलिस कोलू डरदा, सत्संग सुननी आ, पुलिस कोलू डरदा, बिच सैंटर च बेही गेआ। पुलिस अग्गे लग्गी, सत्संगी लोकें पर कौन शक करदा? कथा सुनन नहीं आया, बिच बेही गेआ। कोई पुन्न जेह्ड़ा खिच्चियै उसी लेई आया। कथा च आंदा ते बंदा ओह् आ जेह्दा पुन्न होंदा, जेह्दा पुन्न नहीं होग, कथा च आई नहीं सकदा। जिसलै गोवर्धन सिंह डाकू कथा दे बिच बेही गेआ, ओह् ब्राह्मण कथा कृष्ण भगवान दी सना दा। ब्राह्मण मुरली आह्ले दी तारीफ करा दा, प्रशंसा करा दा हा। ब्राह्मण आखा दा हा, अज्ज भी जमुना दे किनारे निधि वन दे विच, वृंदावन दे विच ओह् मुरली आह्ला आंदा, जेह्दे हत्था च सुन्ने दी बंसरी होंदी, सुन्ने दे कंगन, सुन्ने दियां पंजेबां, सुन्ने दा मुकुट। ब्राह्मण इ'यां तारीफ करा दा हा मुरली आह्ले। अज्ज भी ठीक राती जमुना दे किनारे औंदा, ओह् डाकू कथा सुना दा। डाकू ने सोचेआ, इन्ने सुन्ने दे गैह्ने पाइयै औंदा, कल्ला औंदा जां ओह्दे कन्नै कोई होर बी होंदा? केह् करना निक्के निक्के डाके मारियै बी उसी लुट्टना जेह्ड़ा इन्ना सुन्ना पाइयै औंदा? ते ब्राह्मण सना दा, ठीक रातीं दे 12 बजे औंदा। उन्नै आखेआ, "अच्छा।" ओह्दा ड्रैस जेह्ड़ा इस ब्राह्मण कोलू गै लैना। जिसलै कथा मुक्की, सारे अपने अपने घरें चली गे। जिस रस्ते पंडित जी ने जाना हा ना घरा गी, उस गोवर्धन सिंह डाकू एड्डा लम्मा सुरा लेइयै बेही। आं जाइयै पंडित दे गला पर आखदा, "पंडित जी, ओह्दा ड्रैस देओ जेह्दी कथा सना दे।" जेह्ड़ा इन्ने सुन्ने दे गैह्ने पाइयै औंदा, ओह् कल्ला औंदा जां ओह्दे कन्नै कोई होर बी होंदा? ते जिसलै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "मेरा नांऽ गोवर्धन सिंह डाकू ऐ, नांऽ सुने दा निं? सच्च ड्रैस देआं, झूठ निं देआं। कुत्थै औंदा ऐ, किन्ने बजे औंदा ऐ, ओह्दा पूरा ड्रैस दे।" कि अज्ज बी उसी लुट्टना। ते जेह्ड़ा उसी लुट्टन गेआ, ओह् खुद लटोई गेआ। ब्राह्मण कोल बी कोई ऐ, ठीक रातीं दे 12 बजे ओह् वृंदावन औंदा, जमुना दे किनारे। आखदा, "फिर मिगी रस्ते पाई ओड़ा मुकले।" कल्ला होंदा? उन्नै आखेआ, "कल्ला होंदा।" खलासी करानी ही डरदे मारे। सिंह डाकू वृंदावन चली गेआ। रातीं दे 12 बजे जमुना दे कंढे बेही गेआ, जित्थै उस पंडित जी ने दस्से दा हा। आखदा, "लुट्टना ते इसी लुट्टना, पूरे गैह्ने ओह्दे लुट्टी लैने।" इक रात निकली, दो रातां निकलियां, त्रै रातां निकलियां। ओह् ते भगवान दी कथा सना दा हा, पर डाकू ने कदें कथा सुनी दी नहीं ही। उन्नै सच्च समझी गेआ। जिसलै सत्त रातां बीती गेइयां, नाका लाए दा हा, नेईं आया। आखदा, "ओह् ब्राह्मण झूठ मारी, ओह् पंडित झूठ मारी गेआ।" 7 दिन जमुना दे किनारे बेही गेआ। बंसी आह्ले ने सोचेआ जे अज्ज भी नेईं गेआ, ते इ'नें सोचना ब्राह्मण कथा गलत सनांदा, अज्ज मिगी ब्राह्मण दी खातर जाने पौना। इ'यां जरासंध गी 17 बारी भगवान ने र्हाया ते 18वीं बारी नारद गी पुच्छेआ कि कृष्ण गी कि'यां जित्ता? उ'न्नै आखेआ, "ब्राह्मणें दी सेवा कर, जित्ती आ।" ब्राह्मणें दी खातर 18वीं बारी हारे जरासंध, एह् कृष्ण भगवान ब्राह्मणें दी खातर। भगवान ने सोचेआ कि में अज्ज नेईं गेआ, डाकू भुक्खा त्रेहाए दा, 7 दिन होई गे मिगी तुपदे, जे में नेईं गेआ अज्ज, ते एह्दा ब्राह्मणें दे प्रति आस्था टुट्टी जानी ऐ। नाका लाइयै बैठे दा हा जमुना दे कंढे, एड्डा लम्मा सुरा हत्था च फड़े दा गोवर्धन सिंह ने। उस समें ठीक राती दे 12 बजे मुरली आह्ला ठुमक ठुमक करदे आई गेआ। इ'यै जेही ब्राह्मण ने कथा सनाई दी ही ना, ते सुन्ने दा मुकट, सुन्ने दे कंगन, सुन्ने दियां पंजेबां, सुन्ने दी बंसरी, पूरे ओकड़े गैह्ने पाइयै आई गेआ भगवान। जिसलै दिक्खेआ, आवाज आई, डाकू सोचन लगा, "आई गेआ बाबा, अज्ज इसी लुट्टना।" जिसलै भगवान आए ना, तो उस मौके गोवर्धन सिंह डाकू ने भगवान गी आखेआ, "गल्ल सुन, 7 दिन होई गेआ सज्जना तुगी तुपदे, एह् जिन्ने गैह्ने पाए दे नी, सारे खोह्लियै मिगी देई ओड़, मेरा नांऽ गोवर्धन सिंह डाकू आ, सुने दा नी मेरा नांऽ?" भगवान आखा दा, "मेरे कोल बड़े न इ'यै जेह् गैह्ने, तूं खोह्ली लै।" ते बड़े बड़े मुट्टे सुन्ने दे कंगन पाए दे हे भगवान कृष्ण ने, निक्का जेहा मुरली आह्ला, नीला नीला रंग, सोह्ना सोह्ना ऐन मुकट, बड़े सोह्ने भगवान। गोवर्धन सिंह डाकू ओह्दे हत्थें दे कंगन खोह्ला दा ते मुरली आह्ले दा मूंह दिक्खा दा, जि'यां जि'यां बंसी आह्ले गी दिक्खा दा ते कंगन खोह्ला दा, कदें गैह्ने खोह्लदा, फिर आखदा, "एह् गैह्ने पाए दे किन्ना सोह्ना लग्गा दा ऐ।" बड़ी लम्मी रात ऐ, चल इक बारी मुड़ियै पाइयै दिक्खना भला किन्ना शैल लग्गा दा। गेआ लुट्टन खुद लटोई, गेआ लुट्टन खुद लटोई। सारी रात कदें गैह्ने पांदा रेहा, कदें खोह्लदा रेहा, कदें पांदा रेहा, कदें खोह्लदा रेहा। महाराज जी, जिसलै 4 बजे सवेरे मंदरें घंटियां बज्जियां, कंडोल बज्जे, ते भगवान होर लोप होई गे, ना गैह्ने ते ना भगवान। बस ओह् जेह्ड़ी भगवान दी सांवरी मूर्ति ही ना, ओह् ओह्दे हिरदे दे विच बस्सी। लगी पेआ तुप्पन। आखन लगा, "अज्ज धोखा देई गेआ ते कल फिर तुगी फड़ेगा।" केईं दिन लग्गे, फिर थोड़े लभदा हा भगवान। लगा तुप्पन, लगा तुप्पन, इक दिन दिक्खेआ भगवान कृष्ण दा बड़ा सोह्ना उ'ऐ जेहा सेम फोटो कुसै ने लाए दा। आखदा, "इ'यै बंदा हा जेह्ड़ा रातीं मेरे कोल आया।" इसदा मतलब फोटो लाए दा, एह्दा एड्रेस बी जानदा होना कि कुत्थै रौंह्दा ऐ। गोवर्धन सिंह डाकू पुछदा, "सच्च दस्स भाई, एह् जेह्दा फोटो लाए दा, एह्दा एड्रेस दा पता ई कुत्थै रौंह्दा ऐ?" आखदा, "यार, तूं सदाई ते निं होई गेदा, एह् ते भगवान ऐ।" आखदा, "एह् भगवान ऐ?" आखदा, "इ'यै ही भगवान ऐ।" आखदा, "यार, सारी रात मेरे कोल रेहा ऐ, एह् भगवान ऐ?" आखदा, "इ'यै भगवान ही।" जिसलै पता लगा भगवान ऐ, उसलै गोवर्धन सिंह डाकू छम छम रोया, बड़ा रोया, बड़ा रोया। उस वृंदावन दी धरती च मिट्टी चुक्की चुक्कियै मूंहा ही मला दा, आखदा, "भगवान, मिगी माफ करी ओड़ेआ, मिगी नहीं पता कि तू भगवान आ, मिगी नहीं पता, मैं किन्ना पापी बंदा आं, सारी दुनिया गी लुट्टेआ, मैं तुगी भी नहीं छोड़ेआ। भगवान, मैं तुगी भी लुट्टने लेई, प्रभु, मैं बड़ा पापी आं।" ऐसा पुन्न जागेआ, हिरदा पवित्र होई गेआ। लगा रोन, लगा रोन, कि आखदा, "भगवान, अज्ज दे बाद च इक बारी दर्शन देई ओड़, हून मेरियां सारियां कामना खत्म होई गेइयां न, सारियां तृष्णा खत्म होई गेइयां न, सारे विकार खत्म होई गे न, इक बारी दर्शन देई ओड़, हून मैं सिर्फ तेरे दर्शन दा भुक्खा आं, हून मी कुसै चीज दी भुक्ख नहीं रेही, पर जिन्ना चिर तू दर्शन नहीं देगा, तेरी वृंदावन दियां गलियें च सोचदा रहांगा, बिलदा रहांगा इ'नें गलियें च।" बस उ'नें वृंदावन दी गलियें दी मिट्टी चुकदा पींदा ते बुक्कां भरी भरी अपने सिरा पर सुट्टदा। भगत बनी गेआ, इ'यै गल्ल आखदा, "मिगी दर्शन देई ओड़, इक बारी आप मिगी अपना यार बना।" घर जाना भुल्ली गेआ। 12 साल वृंदावन दियां गलियां सोचदा रेहा, सिरा दे बाल, कपड़े फटी गे, रोंदा रौंह्दा और बांके बिहारी दे मंदर दे सामने बेहियै रोंदा रौंह्दा, गलियें च पेदा रौंह्दा और कृष्ण कृष्ण जपदा रौंह्दा। 12 सुध बुध भुल्ली, फकीर होई गेआ, दाढ़ी चढ़ी गेई, बाल जटा होई गे, कपड़े फटी गे, अपनी होश भी नहीं रेही। क्या बांके बिहारी दे मंदर दे सामने आखदा, "मुरली आह्‌लेआ, कदे ओह् डाकू हू ते दुनिया डरदी ही ते सैल खंदा हा, पर जदूं दा तुगी दिक्खे दा सदाई होई गेआ, पागल होई गेआ। इक बारी आ, मेरा दर्शन देई जा, मैं कुछ नहीं तेरे कोल मंगन, सिर्फ मैं तेरे दर्शन दा भुक्खा।" बस जिसले बंदे गी दर्शन दी भुक्ख होवे, फिर ओह् दर्शन दिंदा बंदा। बस रोंदा रौंह्दा ते बांके बिहारी दे मंदर दी गलियें च फिरदा रौंह्दा, सदाई होए दा। 12 साल बीती गे, गोवर्धन सिंह दी पत्नी बच्चे लेइयै तुपदी तुपदी उसी वृंदावन औंदी ऐ ते अग्गें दिक्खेआ ते गलियें दे बिच लेटे दा ऐ, मिट्टी सुट्टी दी ऐ सिरा च, सदाई होई गेदा ऐ। पत्नी आखदी, "चल घर, तू केह् बनी गेआ? जिसलै तू डाकू ते सैल खंदे हे, इन्ना, ओह् अज्ज तू केह् सदाई बनी गेआ? चल घर।" ते रोंदा पत्नी गी आखदा, "हून मिगी घर जाने जोड़ा नहीं रेह्दा, हून मिगी घर जाने जोड़ा नहीं रेह्दा।" जनानी खिचदी ऐ, नहीं औंदा। आखदा, "उसलै आना जिसलै बंसी आह्ला दर्शन दे। हून मिगी घर जाने जोड़ा रेह्दा गै नहीं। इक झलक ने मिगी उन्नै सदाई करी ओड़ेआ।" घर आह्ले खिचदे न, नहीं औंदा। बस बांके बिहारी दे दर्शन करदा ऐ ते रोंदा रौंह्दा ऐ, दर्शन करदा ते रोंदा रौंह्दा ऐ। भगवान आखदे न, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ।" ये भगवान की प्रतिज्ञा है। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, ओह्दे जन्म जन्म दे पाप अत्थरुएं राहें धुचियै बाहर आई जंदे, ओह्दा हिरदा पवित्र होई जंदा। सज्जनो, जिन्ने धड़ी उस बंसी आह्ले दी याद विच बंदा रोग नहीं, इन्ने धड़ी हिरदा साफ नहीं होंदा। सच नहीं आखदा, ये भगवान ने आखे दा ऐ, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ।" बस अखियें च अत्थरू न, पत्नी खिच्चा दी ऐ, नहीं आवा दा, सदाई होई ऐ। आखदा, "उसलै आना जिसलै बंसी आह्ले दे दर्शन करंग।" केह् आखदा भगवान? "इक बारी आ मेरा, 12 साल होई गे तेरियां गलियां सोचदे, दुनिया सदाई आखा दी ऐ, दुनिया पागल आखा दी ऐ, इक बारी दर्शन देई ओड़, मैं तेरे कोल कुछ नहीं मंगन।" एह् जेह्ड़ा शब्द गान लगा, मैं गोवर्धन सिंह डाकू दा शब्द ऐ। एह् आखा दा बंसी आह्ले गी, पत्नी घरा गी खिच्चा दी पर नहीं आवा दा, भगवान गी बाजां मारा दा, केह् आखा दा? मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। हरि बोल। कदें लोक लाज दी डोरी तुआरगा नेईं। लोक लाज दी भक्ति च बिगड़ गई। भगवान हुंदे कुछ निं पल्ले रेहा, कंगाल होई गे। दुनिया पागल आखा दी ऐ, शदाई आखा दी ऐ, कुछ निं पल्ले रेहा। घरा आह्ले पुच्छा दे नेईं आवा दा। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई, अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों मेरी आजा, जरा दिखा जा, जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। दर पे खाक शामें। ओ बंसी आह्लेआ, तेरे लेई 12 साल होई गे रस्ते सोचदे। मीरा ना, मीरा, मीरा मैह्लें दी रानी ही, राजे दी धी ही ते राजे दी नूंह। सुन्ने दी पालकी च घूमी सकदी ही। मीरा चांह्दी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही, पर मीरा दे बड़े लम्मे लम्मे बाल हन। मीरा बांके बिहारी मंदर दियां गलियां अपने बालें कन्नै सोचदी ही, अपने बालें कन्नै वृंदावन दियां गलियां सोचदी ही। स्वाद आ महाराज, एह् स्वाद आ। कृष्ण है गै स्वाद आ। जिदा कृष्ण कन्नै प्रेम होई जाना ना, जिसी माड़ी जी दी झलक पेई जानी ऐ, उसी फिर दुनिया दे जिन्ने मर्जी सुख देओ, ओह् आखदा, "मिगी निं चाहिदे, मिगी इक मुरली आह्ला चाहिदा, मेरा इक्को गिरधर गोपाल, दूसरा ना कोई।" छड़ा स्वाद आ। क्या भाने, 12 साल होई गे तेरे रस्ते सोचदे, इक बारी आ बड़ा। इस गोवर्धन सिंह गी दर्शन देई जा, दुनिया पागल आखा दी ऐ, दुनिया शदाई आखा दी ऐ, इक बारी आ, शदाई गी दर्शन देई जा। जेह्ड़े मंदर दे पंडे हे, ओह् बी उसी मंदर दे अंदर नेईं बड़न दिंदे, आखदे, "पागल ऐ।" ओह्दा प्रेम जेह्ड़ा ना बंदे गी बिल्कुल खोखला करी ओड़दा। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी, गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा यार हारा बाजे। गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली बाजे। गलियों में मेरी आजा। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किस सहारे, जीऊं मैं किस सहारे, अपना हमें बना लो, जीऊं मैं किस सहारे। अपना हमें बना लो। मेरे यार मुरली बाजे। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ राधे राधे गोविंद गोपाल। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद। राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राम बोल राम बोल, राम बोल राम बोल, राम बोल राम बोल, राम बोल राम बोल, हरि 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 बोल राम बोल। जय जय श्री राधे। 12 साल बाद हरि ओम। ओम नारायण, ओम, ओम नारायण, हरि, हरि, हरि। 12 साल बाद भगवान कृष्ण गोवर्धन सिंह गी दर्शन देन आए। पर उसलै गोवर्धन सिंह नेईं रेह् दा, इ'यां पागल जेहा होई गेआ। ठीक रातीं दे 12 बजे जमुना दे किनारे मुरली आह्ला बाह्वे साले आया। अग्गें गोवर्धन सिंह गलियें च लेटे दा ऐ, कोई होश नहीं, रोई जा, रोई जा। कृष्ण, कृष्ण, कृष्ण गाई जा। भगवान आए, उ'नें बालेआ, "उठ गोवर्धन सिंह, मैं आई आं।" जिसलै दिखदा ना सामने मुरली आह्ले, पैर फड़ी लैंदा, आखदा, "भगवान, इन्नी देर लाई ओड़ी, प्रभु, इन्नी देर लाई ओड़ी आने च।" भगवान आखदा, "गोवर्धन सिंह, जिन्ने धोड़ी बंदे दा अंदर साफ नहीं होए, इन्ने धोड़ी मेरे दर्शन नहीं होंदे। जिन्ने धोड़ी बंदे दियां अंदर दियां तरंगां शांत नहीं होंदियां, तृष्णा, कामना, इन्ने धोड़ी मैं कुसै दे सामने नहीं आंदा। इस मौके तेरियां हर इक तरंगां शांत होई चुकी दियां। इस मौके तुगी कोई लोक लाज दी भी परवाह नहीं रेही। बस, मिगी इक्को चीज पसंद ऐ, सिर्फ भक्ति। ते भक्ति जेह्ड़ी बंदे गी अंदरा खत्म करी ओड़दी। बंदे पर कुसै किस्म दी मैं नहीं रैह्न दिंदी, बंदे पर कुसै किस्म दा हंकार नहीं रैह्न दिंदी। बस भक्ति च स्वाद ही स्वाद आ साढ़ा, साढ़ा मजा गै मजा। भक्त कदें मरेआ नहीं है, भक्त भगवान दा होई गेआ। और जब तक इच्छा कन्नै आंदा, इच्छा कन्नै जंदा। तो मैं सना रहा हा, सुखदेव भगवान राजे परीक्षित दी कथा सना दे। राजा परीक्षित सारियां आसां छोड़ियै अपने गुरु दे चरणें च मन लाए दा। आखा दा, "गुरु जी, बस ऐसा अमृत पलैंदे रहो, अमृत पलैंदे रहो कि जेह्दे कन्नै मेरा मृत्यु दा डर खत्म होई जाए, मिगी मरने दा डर खत्म होई जाए।" अमृत गै जेह्ड़ा, कथा रूपी अमृत गै जेह्ड़ा मौत उप्पर विजय प्राप्त करदा। जब तक बंदा कथा नहीं सुनग, मौत उसी डरांदी रौह्ग। मुरली आह्ले दा प्रेम ही ऐसा जेह्ड़ा मौत भी डर लाई पौंदी ओह्दे कोल। तो सुखदेव भगवान सना दे राजे परीक्षित गी, आखा दे, "राजा, इक समय नारायण भगवान दे मन च इच्छा होई कि मैं इक दा अनेक होई जां।" एह् जेह्ड़ी तुस जो कुछ दिक्खा दे ओ ना, एह् भगवान दी लीला ऐ। तुसें कृष्ण लीला च सुनेआ केई बारी, हजारां ग्वाले, हजारां बच्छू सकैंटें च बनी गे। एह् दुनिया भी भगवान दे संकल्प कन्नै बनी। इ'यां संकल्प करने नै सारा संसार बनी जंदा, संकल्प करने खत्म होई जंदी। इक बारी भगवान दे मन च इच्छा होई कि मैं इक दा अनेक होई जां, ते भगवान दी नाभि बिच्चों इक कमला दी डंडी निकली, दूर आकाश उप्पर जाइयै कमला दा फुल्ल खिड़ेआ। उस फुल्ल बिच इक पुरुष पैदा होया, जिसदा नाम विधाता ब्रह्मा। ओह् सामने दिक्खो तुस, फोटो लग्गे दा। ब्रह्मा ने चौनें दिशें पर नजर मारी, ब्रह्मा दे चार मुख होई गे। सोचन लगे कि मिगी पैदा करने आह्ला कौन, मिगी इत्थै भेजने आह्ला कौन? जरूर कोई इस कमला दी डंडी दे ख'ल्ल होना, जिन्न मिगी पैदा कीता। पैह्ले मैं ओह्दी खोज करां, जिन्न मिगी पैदा कीता। तो ब्रह्मा जी उस कमला दी नाल दा आसरा लेइयै ना, केई बारी लक्खां पताल ख'ल्ल गे, लक्खां बारी उप्पर आए, भगवान दा पता नहीं पाई सके। ओह्दा कोई अंत नहीं है महाराज। फिर ब्रह्मा जिसले कमला दे फुल्ला पर आए, उस जल चों आवाज आई, आकाशवाणी होई, "ब्रह्मा जी तप करो, तप करो, तप करो।" तपस्या कन्नै जिसले अंतःकरण शुद्ध होई, हिरदा शुद्ध होई जाग, फिर मेरे दर्शन होंगे। जिन्ने धड़ी हिरदा शुद्ध नहीं होवे, मेरे दर्शन नहीं होंगे। ते हिरदा शुद्ध सत्संग कन्नै। ब्रह्मा जी तपस्या च बेही गे, तपस्या करदे करदे मता चिर होई गेआ। जिसलै हिरदा शुद्ध होया ना, ते महाराज जी भगवान नारायण ब्रह्मा दे सामने प्रकट होई गे। शंख चक्र गदा पद्मधारी, बोलो नारायण भगवान। चतुर्भुज भगवान प्रकट होई गे। आखन लगे, "ब्रह्मा जी, अक्खां खोलो, मी आं तुसें पैदा करने आह्ला।" उसलै भगवान नारायण ने ब्रह्मा गी एह् भागवत सनाया जेह्ड़ा तुस सुना दे, चतुर्श्लोकी भागवत, चौं श्लोकें च पूरा भागवत सनाया। पैह्ले ज्ञान दित्ता, गुरु मंत्र दित्ता, फिर ब्रह्मा गी आखेआ, "ब्रह्मा जी, हुन तुस सृष्टि दा कार्य करो।" ब्रह्मा जी सृष्टि रचन लगे। पैह्ले ब्रह्मा जी ने मानसिक सृष्टि रची, देवते रचे, उंदी वृद्धि नहीं होई। फिर ब्रह्मा जी दुखी होई गे। फिर सोचन लगे, "चलो, हून मैथुन सृष्टि रचने आं।" तो मैथुन सृष्टि दे बारे च ब्रह्मा जी सोचा दे हे। इन्ने चिरै गी ब्रह्मा जी दे दो पार्ट होई गे। सज्जे पासे दा इक पुरुष पैदा होई गेआ, खब्बे पासे दा इक स्त्री पैदा होई गेई। एह् दुनिया दे पैह्ले पुरुष ते स्त्री होए। नारायण। आखदे जेह्ड़ा सज्जे पासे दा पुरुष पैदा होया ना, ओह् स्वायंभू मनु होए। जेह्ड़ा खब्बे पासे दा स्त्री पैदा होई, ओह् सतरूपा होई। एह् दुनिया दा पैह्ला पुरुष ते पैह्ली स्त्री होई। इत्थूं मैथुन सृष्टि चली। अस सब लोक मैथुन सृष्टि दे लोक आं। जेह्ड़े देवी देवते न, मानसिक सृष्टि ऐ। सप्त ऋषि मानसिक सृष्टि दे न, अस मैथुन सृष्टि दे। अस धरती दे बगैरा नहीं रेही सकदे। मनु ते सतरूपा दो हत्थ जोड़ियै ब्रह्मा अग्गें खड़ोई गे, "पिता जी, केह् आज्ञा?" उन्नै आखेआ, "बच्चू, सृष्टि रचो, जेह्ड़ा मैं कम्म करां ते तुस करो।" मनु सतरूपा ने आखेआ, "पिता जी, सृष्टि रचगे ते रखगे कुत्थै?" उसलै धरती पताल च ही। ते जिस धरती पर अस बैठे दे ना, एह् धरती उसलै पताल च ही। पैह्ले पिता जी धरती लेआई देओ ते फिर अस सृष्टि रचने आं। हुन ब्रह्मा ने सोचेआ, धरती मैं कि'यां लेआं? धरती ते भगवान गै लेआई सकदा। उस्सै मौके ब्रह्मा जी ने अक्खां बंद कीतियां। अक्खां बंद करियै भगवान दा चिंतन कीता, भगवान दा ध्यान कीता। चिंतन करदे करदे ब्रह्मा गी निच्छ आई, सज्जी नक्का विचों इक सूरा दा बच्चा पैदा होई गेआ, बराह पैदा होई गेआ। बोलो बराह भगवान। भगवान ने अवतार लिया, बराह अवतार। आखदे सूरवीर। ओह् दिखदे दिखदे प्हाड़ा जिड्डा होई गेआ, हाथिया जिड्डा होई गेआ, जोरी जोरियै गर्जन लगी पेआ। सप्त ऋषि कमला दे फुल्ला पर बैठे दे, देवता बैठे दे, ब्रह्मा जी बैठे दे, सोचा दे, "केह्ड़ी चीज पैदा होई भाई? असें ते भगवान गी बुलाया, एह् केह्ड़ी चीज पैदा होई?" ब्रह्मा जी आखन लगे, "प्रभु, तुस कौन हो?" उन्नै आखेआ, "में उ'ऐ जिसी तू याद करा दा हा।" उन्नै आखेआ, "प्रभु, में ते नारायण गी याद कीता, में ते अपने प्रभु गी याद कीता।" उन्नै आखेआ, "उ'ऐ ते में ऐ। पर प्रभु, नारायण स्वरूप थुआड़ा इन्ना सुंदर, एह् तुस बाह्रा बनियै आई गे, तुसें सूरा दा मूंह लाई ओड़ेआ।" भगवान ने आखेआ, "एह् की लाया? समें दे मताबक मिगी अवतार लैने पौंदा ऐ। एह् की लाया में सूरा दा मूंह?" भगवान आखा दे, "एह् इस करियै लाया कि इस मौके हिरण्याक्ष ने धरती चोरी करियै ते पताल च छपाली ओड़ी दी ऐ।" हिरण्याक्ष ते हिरण्यकशिपु एह् जुड़वा दो भ्राऽ होए, जिसी भगवान ने हिरण्याक्ष गी बाराह अवतार लेइयै मारेआ, हिरण्यकशिपु गी नरसिंह अवतार लेइयै मारेआ। दो भ्राऽ हा। हिरण्याक्ष जेह्ड़ा हा ना, उन्नै सारी धरती छपाली ओड़ी दी ही समुंदर दे विच। ते उस धरती दे दुआले बड़ा गंद सुट्टी ओड़े दा, गंद खलारी ओड़े दा, चर्बी खलारी ओड़ी दी। मतलब इस धरती पर कब्जा करी लेआ। राक्षसें दा कम्म होंदा जोरा कन्नै कब्जा करना। हिरण्याक्ष आखा दा कि धरती पर में कब्जा करना, में कुसै गी नहीं देनी। बस जिदी ऐसी सोच है ना कब्जा करने आह्ली, ओह् राक्षस गै बंदा होंदा। हिरण्याक्ष ने सारी धरती समुंदर च छपाली दी ही ते दुआले गंद छोड़े दा, बड़ा ज्यादा गंद, विष्ठा, चर्बी, कैह्ली कि कोई लेई नहीं जाए। ते भगवान आखा दे, "ब्रह्मा जी, गंदगी गी ते फरोली सूर गै सकदा। सूरा दा कम्म ऐ गंदगी फरोलनी, होर कोई फरोली सकदा? सूरा ने फरोलनी गै गंदगी ऐ।" भगवान ने आखेआ, "इस मौके मिगी तां बाराह अवतार लैने पेआ कि धरती तू मंगनी, धरती चाहिदी ना, मैं अंतर्यामी आं, ते धरती दे दुआले हिरण्याक्ष ने इन्ना गंद सुट्टी ओड़े दा ऐ, इन्ना गंद सुट्टी ओड़े दा ऐ कि कोई धरती गी लेई नहीं जाए। हून ओह् भी गंद फरोलियै ते धरती बिच्चा बाहर कड्ढनी।" ब्रह्मा जी ने आखेआ, "प्रभु, फिर धरती लियाई देओ, मैं सृष्टि रचां।" बाराह भगवान ने उस्सै मौके समुंदरा च छाल मारी, अपनी सुंड कन्नै पानी ल्हांदे, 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 ल्हांदे पताल दे विच गे। पताल दे विच जाइयै उस गंदगी गी पैह्ले फरोलेआ ते बिच्चा धरती माता कड्ढी, अपनी सुंड पर रक्खी। धरती माता 52 करोड़ योजन धरती भगवान ने सरेआं दे दाने आंगर चुक्की ते अपनी दाने पर रक्खी। किन्ना जोर है भगवान दा, कोई भगवान दी बराबरी करी सकदा है? एह् जिन्नी धरती तुस दिक्खा दे ओ, एह् सारी धरती भगवान ने गेंदा आंगर चुक्की लेई। ते भगवान दी कोई बराबरी करी सकदा? गेंदा आंगर चुक्कियै दाने पर रक्खी ते लेइयै ते आवा दा हे भगवान। बाराह भगवान इन्ने चिरै गी रस्ते च हिरण्याक्ष जेह्ड़ा ना, हत्था च गुरज लेदा ते जोरी जोरियै पानिया पर गुरज मारा दा। उद्धरा नारद आई। हिरण्याक्ष ने नारद गी आखेआ, "भाई, जां ते मेरे कन्नै लड़, मेरा लड़ने गी मन करा दा, ते जां फिर कोई मेरे बराबर दा योद्धा दस।" नारद ने आखेआ, "महाराज, मैं ते महात्मा, ते महात्मा लड़दे ठीक नहीं लगदे।" ते उन्नै आखेआ, "फिर मेरे बराबर दा योद्धा दस, क्योंकि तेरा लड़ने गी मन करा।" नारद ने आखेआ, "इस मौके भगवान विष्णु ने बाराह अवतार लेदा ऐ, भगवान नारायण ने बाराह अवतार लेदा ऐ, सारी धरती गेंदा आंगर चुक्कियै लिया दा ओह्, ओह् तेरी खुजली मटाई सकदा ऐ।" इन्ने दिनें भगवान धरती लेइयै जि'यां बाहर आए ना, हिरण्याक्ष खड़ोई गेआ रस्ते च, भगवान गी आखन लगा, "भाई, एह् धरती ते मेरी ऐ, तू कुत्थै लेइयै जा दा?" धरती माता हस्सन लगी, आखन लगी, "मैं ते भगवान दी आं, मैं ते कुसा दी नहीं ऐ।" जिसलै कोई आखदा ऐ, "धरती मेरी ऐ," ते मिगी उसलै उस बंदे उप्पर मिगी हैरान होनी ऐ, कोई मूर्ख, में अक्ष दी निं बनी, रावण दी निं बनी, ते तेरी कलयुगी बंदे दी कदूं बनन लगी जी? हिरण्याक्ष ने आखेआ, "मेरे कन्नै युद्ध कर।" भगवान गी बड़ा, भगवान ने आखेआ, "लड़ाइयें झगड़ें च कक्ख निं लभदा, तू अपने रस्ते जा ते में अपने रस्ते जा ना। लड़ाइयें लड़ूइयें च कक्ख निं लभदा।" उन्नै आखेआ, "नेईं, मेरे कन्नै युद्ध कर, धरती मेरी ऐ।" भगवान ने आखेआ, "फिर मिगी छोड़ी लैन दे।" भगवान ने एह् धरती पानिया पर छोड़ी ते युद्ध शुरू होई गेआ भगवान दा ते हिरण्याक्ष दा। महाराज जी, सवेरे दे लड़ा दे, तरकालां पेई गेइयां। उप्परा देवता दिक्खा दे, ब्रह्मा दिक्खा दे, ऋषि दिक्खा दे, आखा दे, "प्रभु, इसी मारो पापिया गी, इन्नै बड़ा दुखी कीते दा सानू।" भगवान ने इक बुर्ज मारेआ ते हिरण्याक्ष गी मारी ओड़ेआ। हिरण्याक्ष मरेआ, फिर भगवान ने धरती पानिया पर छोड़ी, ब्रह्मा गी दित्ती, "एह् लै ब्रह्मा धरती, हून तू दुनिया बना, ते एह् धरती तुगी चाहिदी, मिगी देई ओड़।" जिसलै भगवान धरती गी छोड़ियै जान लगे ते धरती हिल्ला दी, जि'यां पानी हिलदा ना, इ'यां धरती हिल्ला दी। ब्रह्मा जी देवता आखन लगे, "प्रभु, जे धरती हिलदी रेही ते सृष्टि कि'यां चलग? पैह्ले इसी इक जगह स्थापन करो।" उसलै भगवान ने इस धरती बिच आत्मा पाई। जि'यां साढ़े बिच आत्मा ना, अस बी मिट्टी आं सारे, अस बी मिट्टी आं। अस बी मिट्टी आं, पर इस मिट्टी दा कमाल ऐ, बिच इक जोत ऐ, आत्मा। जिस दिन भगवान ने ओह् आत्मा खिच्ची लैनी, एह् शरीर मिट्टी होई जाना। जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होग, लोक उसी इक रात नहीं रखदे। जिन्ना मर्जी सोहना बंदा होग, लोक इक रात नहीं रखदे। इसदा मतलब इस शरीर दा भी मुल्ल इन्ना चिर ऐ, जिन्ना चिर बिच राम ऐ। जिस दिन राम ने जोत खिच्ची लैनी, लोकें इसी इक रात नहीं रखना। कमाल कोह्दा? उस आत्मा दा। जि'यां साढ़े च आत्मा पाई दी, अस बोला दे आं, दिक्खा दे आं, सुना दे आं, चला दे आं। एह् अक्खां थोह्ड़े दिक्खा दियां, मत सोचो अक्खां दिक्खा दियां न। जे अक्खां दिखदियां ते डैड बाडी कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों नहीं दिखदियां? डैड बाडी कन्नै अक्खां होंदियां, क्यों नहीं दिखदियां? क्योंकि दिक्खने आह्ला चली गेआ ऐ। जे कन्न सुनदे होंदे ते डैड बाडी कन्न लग्गे दे होंदे, क्यों नहीं सुनदा? क्योंकि सुनने आह्ला चली गेआ। एह् ओह्दा शरीर ऐ। इस शरीर दा मालक साढ़े अंदर बैठे दा ऐ, जिसी अस पहचाना दे गै नहीं। एह् जीभा नहीं बोला दी, जीभ ते डैड बाडी कन्नै होंदी, ओह् क्यों नहीं बोलदी, ओह् क्यों नहीं सुनदी, क्यों नहीं दिखदी? क्योंकि जेह्ड़ा बोला दा उ'ऐ सुना दा, जेह्ड़ा सुना दा उ'ऐ दिक्खा दा। बस जिन्न ओह्दी पहचान कर लेई, उन्नै रब्ब पाई लेआ। बस उसी दिक्खना, जेह्ड़ा साढ़े अंदर बेहियै सारे तमाशे करा दा। साढ़े अंदर बेहियै जेह्ड़ा कमाल करा दा। भगवान ने, बड़ा भगवान ने उसलै इस धरती च आत्मा पाई। आत्मा दी शक्ति कन्नै धरती पानिया पर खड़ोई ऐ। अदुआं दी खड़ोती दी ऐ। किड्डी किड्डियां रेलां चला दियां न, किड्डा किड्डा ट्रक चला दे न, कदें हिल्ली? क्योंकि एह्दे च आत्मा ऐ। आत्मा इस धरती च, तां अस बीऽ खलारी आने ते पौधा पैदा करी ओड़दी ऐ। शक्ति ऐ कोई इस धरती च, ओह् आत्मा। धरती च बी आत्मा पाई दी भगवान। धरती उत्थे खड़ोई गेई पानी। जिसलै भगवान धरती गी छोड़ियै जान लगे ते धरती माता प्रकट होई स्त्री दे रूप च। कृष्ण भगवान दी अट्ठें रानियें च इक धरती माता बी रानी ऐ, जेह्दा नांऽ सत्यभामा। ओह् धरती दा अवतार। धरती माता प्रकट होई स्त्री रूप च। बराह भगवान गी आखन लगी, "प्रभु, तुस मिगी छोड़ियै जा दे, अग्गूं मेरे पर बड़े बड़े पापी राजे होने, रावण जैसे, कुंभकर्ण जैसे, कंस जैसे, कलयुग बिच ते इक कोलू इक बद्ध पापी होने। प्रभु, उ'नें पापियें दा जिसलै मिगी भार लग्गग ते मेरी रक्षा कौन करग? तुस छोड़ियै जा दे ओ।" भगवान बराह ने आखेआ, "चिंता नहीं कर देवी, जिसलै भी तेरे उप्पर पापी आवा करन, उसलै मैं भी अवतार लै करंग और अपने पवित्र चरणें कन्नै तुगी पवित्र करा करंग। चिंता नहीं करेआं, जिसलै भी तेरे उप्पर रावण जैसे पापी आवन, मैं राम बनियै आई जांग, जिसलै बी तेरे उप्पर कंस जैसे पापी आङन, मैं कृष्ण बनियै आई जांग, तू कैह्ली चिंता करा दी? उसलै धरती माता ने भगवान कन्नै ब्याह कीता। धरती माता कन्नै भगवान दा ब्याह होया, वराह भगवान दा। ते कृष्ण भगवान ने बी आनियै सत्यभामा कन्नै ब्याह कीता, ओह् धरती दा अवतार। तो आखना जिसलै धरती माता आखन लगी, "प्रभु, तुस जा दे ओ, मिगी कोई आशीर्वाद देई जाओ।" भगवान ने आखेआ, "जा देवी, तू सारी सृष्टि गी पालदी रहो, सारी दुनिया गी रुट्टी दिंदी रहो, धरती बगैरा रुट्टी थोड़े कुसै खा, सब, सारा जीआ जंत इस धरती पर पला। जा देवी, मैं तुगी आशीर्वाद दिन्ना।" तो ब्राह्मण लोक जिसलै पूजा करवा करग ना, पैह्ले पूजा तेरी होआ करग। इस करियै सवेरे दिक्खेओ, जिसलै पंडित जी पूजा करांदे ना, ते आखदे, "धरती पर चौल फुल्ल छोड़ो, धरती माता गी स्नान कराओ, धरती माता कन्नै हत्थ स्पर्श करो, पैह्ले पूजा तेरी होग देवी, ते मैं आशीर्वाद तुगी देई देनी।" इस करियै जिसलै पूजा शुरू होंदी, पैह्ले पूजन धरती माता दा। नेईं ते दिक्खी लैओ, जदूं बी कोई पंडित जी पूजा करवा, धरती माता दा पूजन होंदा, "जा देवी, तेरी पूजा होग सब तों पैह्लें।" धरती माता गी छोड़ियै वराह भगवान बद्रीनाथ, कुत्थै? बद्रीनाथ। बद्रीनाथ जाओ ना, उत्थै पंज शिला न। वराह शिला, नरसिंह शिला, उत्थै भगवान तप करी करियै शिला होए दे न, अजें बी हैन इस मौके बी। गरुड़ शिला, नारद शिला, बद्रीनाथ जाइयै दर्शन होंदे न। ते नेट खोलो, शामीं दिक्खी लैओ, एह् वराह शिला होग, एह् नरसिंह शिला होग, एह् नारद शिला होग, एह् गरुड़ शिला होग, जाइयै खोह्लियै दिक्खी लैओ। शिला होई गे भगवान बद्रीनाथ। बद्रीनाथ बैकुंठ नगरी ऐ महाराज जी। ब्रह्मा गी आखेआ, "जा हून तू सृष्टि रच इस धरती दे उप्पर।" धरती देइयै हिरण्याक्ष गी मारियै भगवान बद्रीनाथ जी। तो उस समय ब्रह्मा ने मनु शतरूपा गी आखेआ कि तुस सृष्टि रचो। मनु शतरूपा बिच्चों त्रै कुड़ियां ते दो जागत होए, देवहूति, आकुति, देवहूति और आसुति। और दो जागत उत्तानपाद ते प्रियव्रत। उत्तानपाद दे पुत्तर ध्रुव जी होए, जेह्ड़े भगवान दे भगत होए। और देवहूति बिच्चों साक्षात कपिल भगवान दा अवतार होआ। इत्थूं अग्गें संसार चलेआ। जेह्ड़ी सारें कोलू बड्डी कुड़ी ही मनु दी, ओह् राजे मनु ने रुचि महात्मा कन्नै ब्याही। आकुति जी दा नाम, ओह्दे बिच्चों यज्ञ भगवान दा अवतार होआ। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। यज्ञ भगवान पत्नी दा नाम है दक्षिणा। दक्षिणा लक्ष्मी दा अवतार है ते यज्ञ विष्णु दा अवतार है। जिसलै यज्ञ दा ते दक्षिणा दा ब्याह होआ, उंदे बिच्चों पुत्तर होआ खल। आखदे यज्ञ कर्म गी आखदे, कर्म दा नाम यज्ञ ऐ। जिसलै तुस कोई महापूजा दा जप करांदे ओ, भागवत पाठ करांदे ओ, रामायण पाठ करांदे ओ, गीता पाठ करांदे ओ, फिर तुस ब्राह्मण गी दक्षिणा दिंदे ओ। की दिंदे ओ? कि जिन्ने धोड़ी उस कर्म दे बाद च दक्षिणा नहीं ब्राह्मण गी दित्ती जाए, इन्ने धोड़ी जजमान कोल फल नहीं औंदा, क्योंकि फल यज्ञ दा पुत्तर ऐ, दक्षिणा दा पुत्तर ऐ। जिसलै अस कोई पाठ कराने, ओह्दे बाद च ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। जिसलै ब्राह्मण दी तली पर दक्षिणा करने, ते फिर फल साढ़े कोल औंदा। जिन्ने धोड़ी अस दक्षिणा नहीं देगे, फल जेह्ड़ा ओह् ब्राह्मण कोल गै रौह्ना। इस करियै लोक कोई भी कर्म कराने दे बाद ब्राह्मण गी दक्षिणा देना, इस्सै करियै देना कि फल साढ़े कोल आई जाए। अगर फल दक्षिणा नेईं होवे ते फल उस ब्राह्मण दे कोल गै रौंह्दा। साढ़ा कर्म निष्फल होई गेआ। क्योंकि दक्षिणा भगवान दी पत्नी ऐ, फल उं'दा पुत्तर ऐ। उस यज्ञ विच दक्षिणा नेईं होवे, ओह् तमोगुणी यज्ञ होंदा। ओह् यज्ञ जेह्ड़ा ओह् यजमान दा नुकसान करदा। जि'यां दक्ष ने यज्ञ कीता, किन्ना नुकसान होआ। इस करियै यज्ञ भगवान दी पत्नी दा नांऽ दक्षिणा ऐ, इस करियै अस दक्षिणा दिन्ने आं। कोई बी पाठ करवाने आं, कोई बी कर्म कराने आं, फिर अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। दक्षिणा इस्सै लेई दिन्ने आं, एह् जेह्ड़ा असें कर्म करवाया दा फल साढ़े कोल आवै। फल दक्षिणा दा पुत्तर ऐ। और यज्ञ भगवान गै सारी दुनिया गी पाला दे न। यज्ञ कन्नै बरखा होंदी, बरखा कन्नै अनाज होंदा, अनाज कन्नै सृष्टि चला दी। यज्ञ भगवान दा ब्याह दक्षिणा कन्नै। फिर जेह्ड़ी दूई कुड़ी ही मनु दी, ओह्दा ब्याह दक्ष प्रजापति कन्नै। ते जेह्ड़ी सैंटर आह्ली ही ना देवहूति, ओह् संत। बड्डी बी ब्याही होई, निक्की बी ब्याही होई, जेह्ड़ी सैंटर आह्ली ही ना, ओह् ब्याह नेईं करदी। ओह् सारी दिन शिव जी गी नवालदी रौंह्दी। सारी दिन शिव जी उप्पर गड़बे दी गड़बे जल चाढ़दी रौंह्दी। सारी दिन शिव जी महाराज दे सोह्ने सोह्ने हार परोई परोइयै पांदी रौंह्दी। ओह्दा ऐसा शिव जी कन्नै मन लग्गा, ऐसा मन लग्गा, ओह् ब्याह नेईं करदी। ऐसा मन लग्गा। राजा बड़ा दुखी रौंह्दा हा। दो कुड़ियां बी ब्याही ओड़ियां। एह् जेह्ड़ी देवहूति ते प्रियव्रत दोए भैन भ्राऽ, एह् निक्के निक्के हे ते इक दिन कुतै नारद मिली गे गुरु। नारद ने ऐसा सत्संग सनाया, दोए संत होई गे। दोए भैन भ्राऽ संत बनी गे। भ्राऽ बी चली गेआ घरा राम राम जपन, ते जेह्ड़ी भैन ऐ, ओह् बी सारी दिन शिव जी दे दुआले गै बेही रौंह्दी। ओह् ब्याह बी नेईं करदी। आखदी, "में ब्याह नेईं करना, में भगवान दा भजन करना।" राजा बड़ा दुखी रौंह्दा हा, राजा बड़ा परेशान रौंह्दा हा। कैह्ली? राजा सोचदा हा, दो कुड़ियां ब्याही ओड़ियां, एह् कुड़ी ब्याह करग ते में बी कोई भजन करङ मालक दा। हून ओह् कुड़ी ब्याह नेईं करदी, क्योंकि उसी भगवान कन्नै लगन ऐ। इक दिन नारद आए फिरदे फिरदे, देव ऋषि नारद ने, राजा ने आखेआ, "गुरु जी, दिक्खो, इस कुड़ी दे कर्में च ब्याह लिखे दा कि नेईं लिखे दा?" नारद ने जिसलै हत्थ दिक्खेआ, उन्नै आखेआ, "एह्दा ब्याह होना ऐ।" एह्दे घर साक्षात भगवान ने पुत्तर बनियै औना। पतिव्रता स्त्री भगवान गी पुत्तर बनांदी ऐ। एह्दे घर भगवान पुत्तर बनियै औना। एह्दा ब्याह होना। उन्नै आखेआ, "महाराज, फिर कोह्दे कन्नै होना?" कुड़ी बोली, "में आखदी, में ब्याह करना गै नेईं। जे में ब्याह करना ते ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोल बद्ध रब रब करदा होऐ। अवल ते में ब्याह करना नेईं, ते जे में करना ते ओह्दे कन्नै जेह्ड़ा मेरे कोल बद्ध भगवान दा नाम ऐ।" नारद ने आखेआ, "कर्दम ऋषि।" कर्दम ऋषि जदुआं दी सृष्टि होई दी ही, अदुआं दा तप करा दा हा ब्याह वास्तै। 10,000 साल होई गेआ उसी तप करदे गुजरात दे विच बिंदु सरोवर। ओह् बिंदु सरोवर भगवान दे अत्थरुएं कन्नै बने। नारद ने आखेआ कि तू अपनी कुड़ी दा रिश्ता उस महात्मा कन्नै करी ओड़। ओह् महात्मा गी 10,000 साल होई गे तपस्या करदे ब्याह वास्तै। कुड़ी बड़ी खुश होई, सोचन लगी, "शुक्र ऐ, मी भगवान दा नां लैनी आं, मिगी पति भी भगवान दा नां आह्ला मिलग, दौनें दा मिलियै सत्संग होआ करग, अपना जीवन सफल होई जाग।" दोए पति पत्नी सत्संगी होन ते मजा औंदा। उद्धरा कर्दम ऋषि तप करा दे हे, भगवान विष्णु दर्शन देन गे। भगवान विष्णु ने आखेआ, "बाबा, अक्खां खोल ते शरीर पिंजरा होई गेदा, बाल रस्सियां होई गेदे, हड्ड रेही गेदे शरीर पर, बर्मी होई गेदी।" भगवान ने आखेआ, "अक्खां खोल, कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, मैं ब्याह करने वास्तै तप करन आया हा, 10,000 साल होई गे मिगी तप करदे, पर मेरी इच्छा हा ब्याह करने दी।" भगवान रोई पे, भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगे की जिसलै बरनी पिच्छे ढाई ते बावे दियां हड्डियां रेही गेदियां मास आह्लियां, पर मन ब्याह करना। ते मन बड़ा माड़ा चंचल ऐ। भगवान रोए, जेह्ड़े भगवान दे अत्थरू बगे, ओह् बनी गेआ सरोवर, बिंदु सरोवर। बिंदु सरोवर ओह् भगवान दे अत्थरुएं कन्नै बने। भगवान ने आखेआ, "जा बाबा, परसों तेरा ब्याह होई जाग।" आखन लगा, "प्रभु, मजाक करा दे ओ, शरीर खाई ओड़ेआ सिनका ने, हून ब्याह करना, मिगी ब्याह दा, पर मेरी इच्छा हा ब्याह करने दी।" उन्नै आखेआ, "कैह्दे लेई ब्याह करना तूं?" उन्नै आखेआ, "इस करियै मिगी कोई धर्म पत्नी मिले, इस लेई में तप कीता कि मिगी धर्म पत्नी मिले।" भगवान ने आखेआ कि धर्म पत्नी मिलग ते मेरे घर प्रभु तुस अवतार लैगे, मिगी धर्म पत्नी मिले। उन्नै आखेआ, "जा, परसों तेरा ब्याह होई जाग, होर कुछ मंगी लै।" कर्दम ऋषि आखन लगा, "प्रभु, ब्याह ते होई जाग, पर इक इच्छा।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "प्रभु, छड़ा ब्याह करने कन्नै केह् लब्भना? मिगी दूआ वरदान देओ कि तुस मेरे घर पुत्तर बनी जाओ।" भगवान ने आखेआ, "भी मेरे जेहा ते नहीं हा, पर जा, नमें कुड़ियें दे बाद च 10वां भी तेरे घर अवतार लैंग, मेरा नाम उसलै कपिल भगवान होग।" बोलो भगवान। तो उस्सा समय कुड़ी ब्याह दा मन्नी गेई। उद्धरा भगवान ने उसी आखेआ, "परसों तेरा ब्याह होई जाग।" नारद दी चरवारा बने। आखदे राजे ने ते रानी ने कुड़ी गी रथा पर बठाया ते जित्थे बावे दा झोंपड़ी ही उत्थे चली गे। बावे ने जिसलै दिक्खेआ रथ सुन्ने दा आवा, एह् ब्याह होई गेआ। उसलै कर्दम दा ते देवहूति दा ब्याह होआ। देवहूति माता दा ब्याह कर्दम ऋषि कन्नै होआ। ब्याह दे बाद च बावे ने समाधि लाई ओड़ी, 100 साल अक्खां नहीं खोलियां। ओह् बेचारी सेवा करदे करदे बुड्ढी होई गेई, सिरा दे बाल चिट्टे होई गे। इ'यै लेहा तेरा रूप होई जा, इ'यै लेहा तेरा रूप होई जा। आखन लगे, "आहो, मी फिर 16 सालें दी बनी जां, तुस समाधि लाई ओड़गे, मी रौह्ङ थुआढ़े गै स्यापे करने।" महाराज जी, मजा तां ऐ, पैह्ले तुस स्नान करो। जिसलै कर्दम ऋषि ने स्नान कीता ना, ओह् बुड्ढा बावा 17 सालें दा साधु बनी, बड़ा सुंदर रूप होई गेआ। फिर आखदा, "देवी, तू भी नहा, तेरा भी बुढ़ापा खत्म होवे, क्योंकि बिंदु सरोवर भगवान दे अत्थरुएं कन्नै बने दा।" जि'यां देवहूति ने स्नान कीता ते ओह् भी 16 सालें दी कुड़ी बनी गेई। आखदा, "देवी, मंग।" आखन लगी, "प्रभु, संसारिक सुख जे नेईं भोगे ते मन पिच्छे रौह्ना, फिर मन वापस आना पौना।" उसलै महात्मा ने इक विमान बनाया, ओह्दे बिच गै बैडरूम, ओह्दे बिच गै रसोई, ओह्दे बिच गै बाथरूम। ऐसा विमान उड्डेआ, ऐसा विमान उड्डेआ, इन्ना चिर विमान स्वर्गें च घूमदा रेहा, जिन्ना चिर देवहूति दा मन सुख भोगी भोगियै भरोचा नेईं। जिसलै नौ कुड़ियां होई गेइयां ते विमान खाल्ला। जिसलै नौ कुड़ियां जवानां होइयां, बावे ने आखेआ, "हून इं'दा ब्याह करना।" बावा सोचा दा, "में तपस्या करा दा हा, में केह्ड़े जंजाल च फसी।" जिसलै कमंडलू फड़ियै घरा जान लगा, देवहूति ने आखेआ, "महाराज जी, एह् जेह्ड़ियां देवियां जम्मी दियां, इं'दा पैह्लें ब्याह करी आओ।" फिर नमें कुड़ियें दा ब्याह सत्ते ऋषियें कन्नै कीता। जिसलै कुड़ियां ब्याहियै बावा फिर जंगले च जान लगा ते देवहूति ने फिर रस्ता रोकी लेआ। उन्नै आखेआ, "महाराज, तुस ते जंगले च जा दे ओ ते मिगी कोह्दे स्हारे छोड़ा दे ओ? मिगी हून कोह्दा स्हारा लैना? जां मिगी कन्नै लेई जाओ ते जां मिगी इक पुत्तर देई जाओ।" ओहो, जिसलै पुत्तर आखेआ ना, बावे गी चेता आई गेआ, ओहो, भगवान ने आखे दा कि तेरे घर पुत्तर बनियै औना। नमें कुड़ियें दे बाद 10वीं बारी साक्षात भगवान नारायण ने कश्यप ऋषि दे घर कपिल भगवान दे रूप च अवतार लेआ। जि'यां भगवान ने अवतार लेआ, इ'यां गै कर्दम ऋषि ने चार परिक्रमा कीतियां अपने पुत्रा दियां। मत्था टेकेआ, दंडवत प्रणाम कीता, करमंडलू फड़ेआ ते चली पेआ। माता देवहूति गी शक पेई गेआ कि पुत्तर पिता दी परिक्रमा करदा ऐ, पिता पुत्तर दी करा दा, कोई दाल च काला काला ऐ। माता देवहूति आखन लगी, "स्वामी, इक गल्ल दस्सो, पुत्तर पिता गी मत्था टेकदा, तुस पिता पुत्तरा गी मत्था टेका दे? एह् केह् कारण ऐ?" उन्नै आखेआ, "देवी, सच्च दस्सां?" उन्नै आखेआ, "प्रभु, सच्च दस्सो, में अनपढ़ आं, मिगी ते कुछ पढ़ी दी निं ऐ, दस्सी जाओ।" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा तेरा पुत्तर ना, एह् भगवान ई, एह् सधारण पुत्तर निं ओ, एह् नारायण दा अवतार ई। मी जादा ई एह्दे कोलों कोई सत्संग सुनियै, गीता सुनियै अपना कल्याण करी लै।" जन्म मिलदा ई सत्संग सुनने वास्ते। आखन लगी, "प्रभु, जे भगवान घर आए, तुस कुत्थै जा? जे भगवान घर आई गेआ, ते फिर तुसें केह् लोड़ ऐ बाहर जाइयै?" उन्नै आखेआ, "देवी, जे घर रेहा ना, खरे पुत्तर मोह च फसी जा। जिन्ना बंदा ध्यान ज्यादा होंदा। इस करियै भगवान ई ते एह्दे।" कर्दम ऋषि चली गे। माता देवहूति ने इ'यै लेई व्यास गद्दी बना दी ही, जि'यां एह् व्यास गद्दी ना, इ'यै लेई व्यास गद्दी बना दी ही। कपिल भगवान बाहरा आइयै मां गी आखा दे, "मां, एह् कोह्दे वास्ते गद्दी बना दी?" आखा दी, "बच्चू, पैह्ले इस गद्दी पर बौह् हां।" अपने पुत्तरा गी गद्दी पर बठाया, आपूं ख'ल्ल बैठी, आखन लगी, "मिगी मां आखियै भलेखे च निं पाओ तुस भगवान। मेरा पति कदें झूठ निं बोली सकदा। तुस नारायण दा अवतार ओ। प्रभु, में अनपढ़ स्त्री आं, मिगी सत्संग सनाओ जेह्दे कन्नै मेरी मुक्ति होई जाए। केईं जन्म मेरे बर्बाद होई गे न। पुत्तर भगवान, ते जे में अजें बी लाभ निं लेआ ते केह् फायदा मेरा? प्रभु, मिगी सत्संग सनाओ।" उन्नै आखेआ, "नेईं मां, में तेरा पुत्तर आं।" उन्नै आखेआ, "नेईं, तू भगवान आं।" अपने पुत्तरा गी उप्पर बठाया, आपूं ख'ल्ल बेही गेई। उसलै कपिल भगवान ने संख्य शास्त्र दा ज्ञान लेइयै अपनी माता देवहूति गी मुक्ति देई ओड़ी। संख्य शास्त्र, छे शास्त्र न, जेह्ड़ा संख्य शास्त्र ऐ, कपिल भगवान दे मुख चों निकले दा। इ'यां कृष्ण भगवान दे मुख चों गीता निकली ना, इ'यां कपिल भगवान दे मुख चों संख्य शास्त्र निकले दा। और संख्य शास्त्र दे बारे च तुसें गी में कल सनांग कि संख्य शास्त्र कुसी आखदे न और संख्य शास्त्र केह् होंदा, जेह्दे कन्नै माता देवहूति दा कल्याण होआ। बोलो सत्संग सतगुरु भगवान की जय। तो अज्ज दा सत्संग इत्थै विराम, क्योंकि अज्ज थोड़ा लेट होई गेआ भाई। मैं उस लेट होने दी पैह्ले माफी मंगूं भगवान कोलूं, क्योंकि लेट होने दा कारण एह् है, बड़ी पैह्ले दा कुसै ने ब्याह दा सत्संग मेरे कोल डेट लेई दी ही, सतराइयें पिंडा च। ओह् सत्संग करदे करदे बज्जी गे मिगी 2, ते रस्ते चलदे घैंटा 3 बज्जी गे, इस करियै मैं लेट होई गेआ। तो कल कोलूं निं लेट होग, कल पूरे टाइम दी कथा होग। इस करियै मैं अज्ज लेई माफी मंगा ना भगवान कोल, भगवान मिगी माफ करे, क्योंकि विराजमान भगवान सामने विराजमान है प्रभु, गलतियां तू माफ करनियां, कल जो जीवा। तो इस करियै अज्ज लेट होने दी मैं माफी मंगङ, कल निं होग, कल तुसें फिर अग्गें कथा सनागे। आओ, इक लास्ट भजन गाइयै फिर आरती करने आं। साढ़े पंडित जी आरती त्यार करदे न। इस कथा दा दूसरा दिन ऐ। एह् कथा साढ़ा गुप्ता परिवार, साढ़े बी.डी. गुप्ता जी, उंदी धर्म पत्नी स्नेहा गुप्ता जी, बड़ी लगन उ'नेंगी भगवान कन्नै, भक्ति च रंगोए दे न। उंदे सपुत्र सी.ए. राघव गुप्ता जी, उंदी बहू रानी डिम्पी गुप्ता जी, बड़ा धार्मिक परिवार, बड़ी ज्यादा मुरली आह्ले दी किरपा इस परिवार पर। मिगी आखना भगवान इंदे पर अपनी किरपा बनाई रक्खेआं। और एह् परिवार एह् भागवत कथा करवा दा, क्यों कि धर्म कार्य एह्दे कोलू बड्डा कोई नहीं, सत्कर्म एह्दे कोलू बड्डा कोई नहीं। मैं कल बी सनाया हा, भागवत च लिखे दा कि जिसलै बंदा भागवत कथा करवांदा ना, ओह्दियां 100 पीढ़ियां स्वर्ग जान लगी पौंदियां और अमृत पींदियां देवतें कन्नै बेहियै। अपने पितरें दा बी कल्याण ते अपना बी कल्याण। और एह् साढ़े बीडी गुप्ता जी इस कथा दे आयोजक न। बड़ी श्रद्धा कन्नै, बड़े लगन कन्नै इस कार्यक्रम गी करवा दे न और बड़ा अच्छा भाव है पूरे परिवार का। आओ, लास्ट भजन गाचै ते फिर आरती करचै। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, ओए सामने गागर पींगां पाइयां, गागर पींगां पाइयां। सामने गागर पींगां पाइयां। ओ श्याम गागर पींगां पाइयां। सब सखियां नैन चूपन आइयां। सब सखियां नैन चूपन आइयां। ओ सब सखियां नैन चूपन आइयां। सब सखियां नैन चूपन आइयां। ओ जे श्यामा तुसीं आप नहीं आना। जे श्यामा तुसीं आप नहीं आना। तो गुप्ता जी होर इक भजन गान, साढ़े सुंदर बनी दे गुप्ता जी इक भजन दी सेवा करगे। ओह्दे बाद फिर आरती करगे, क्योंकि टाइम भी होई गेआ, कोई गल्ल नहीं, इक भजन।